श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की, सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, नवचंडी यज्ञ भगवान की, जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। तू करे प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू करे प्रीतम से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। सबसे पहले मैं माताओं से अनुरोध करती हूँ, प्रार्थना। सब माताएं आगे आके मत्था टेक रही है, व्यास गद्दी को मत्था टेको आप। मेरी प्रार्थना है, सारी माताएं इधर बुआतियां, लाइव भी चलता है, उधर व्यास गद्दी को मत्था टेको तो चुपचाप बैठ जाओ, क्योंकि सत्संग में आकर के अपना समय बर्बाद नहीं करना। जहाँ जगह मिले चुपचाप बैठ जाए, व्यास गद्दी को मत्था टेकना, क्योंकि व्यास गद्दी गुरु महाराज की गद्दी है। इधर ना आए, दूरों मत्था टेकना। जरूरी नहीं आगे आना। व्यास गद्दी को मत्था टेको तो जहाँ जगह मिले वहाँ बैठ जाओ। तू करे प्रीतम से प्रीत, तू करे ईश्वर से प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं, यूं ही दिन बीत जाते हैं। गजराज हाथी सुना, भागवत में कथा थी, पूज्य गुरुदेव कभी कभी सुनाते हैं। बहुत जंजाल हमने बनाया घर में, लेकिन लास्ट समय आपके साथ कुछ नहीं जाता। परवाह नहीं कोई मित्र। आगे सज्जनों, आपके सत्संग की घड़ियां आपके साथ जाए, बाकी आपके साथ कुछ नहीं। परवाह नहीं कोई भी, परवाह नहीं। नत्था सिंह तू अब भी समझ जा, काफी समय गंवाया। नत्था सिंह तू अब भी समझ जा, काफी समय गंवाया। खुद बेसमझ है, जरा न समझा, औरों को समझाया। खुद बेसमझ है, जरा न समझा, औरों को समझाया। पर लिख लिख कर यूं की, हाँ, लिख लिख कर यूं की, यूं ही दिन बीत जाते हैं। तू करके सबसे प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू हार के बाजी जीत, तू हार के बाजी जीत, यूं ही दिन बीत जाते हैं। तू करके सबसे प्रीत, यूं ही दिन बीत जाते हैं। यूं ही दिन बीत जाते हैं। यूं ही दिन बीत जाते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। वृक्ष कबहूँ न फल भंगे, नदी न सींचे नीर, परमारथ के कारण साधु न धरा शरीर। संत होते ना, उनका हर क्षण हमारे लिए। महाराज जी इतने इतने बड़े आयोजन किस लिए कर रहे हैं? हमको तारने के लिए। ये नाव गुरु महाराज ने बनाई पार होने के लिए। माताओं, मैंने बोला था, सारी माता उत्थे मत्था टेको ते बैठ जाओ चुपचाप, आगे नहीं आना। व्यास गद्दी को मत्था टेको तो बैठ जाओ, उधर से आशीर्वाद दो हमको, बस हम तक पहुंच जाएगा आपका आशीर्वाद। एक बार गुरु महाराज, देखो, गुरु की नजर बिल्कुल बारीक होती है। जैसे भगवान ना, भगवान चींटी के पैर में घुंघरू होगा, उसकी भी आवाज पहचानते हैं, सुन लेते हैं। इसी प्रकार से संत सतगुरु भी सबका कल्याण करना चाहते हैं और सबका भला करना चाहते हैं, सबको तारने के लिए वो संसार में जन्म लेते हैं। चलती चाकी देख कर दिया कबीरा रोए, दुई पाटन के बीच में साबुत बचा न कोई। कोई पाप करता था तो संत दुख होते, संतों को दुख लगता है, वो रोते हैं। कबीर महाराज कहते हैं, संसार की चक्की में सभी पीसे जा रहे हैं। जिस प्रकार से चक्की के बीच एक कील होती है, जो दाना उस कील के साथ लगेगा वही दाना बचेगा, बाकी सब दाना पीसे जाएगा, आटा बन जाएगा। चक्की की कील मने राम नाम। राम नाम की कील के साथ संत सतगुरु से जो जुड़ेंगे वो पार होंगे। एक बार गुरु महाराज के कोई यज्ञ चल रहा था, तो सब लोग, जैसे यहाँ पे कोई पैसों की सेवा कर रहे हैं, कोई राशन की सेवा कर रहे हैं, कोई सूट के तन से सेवा कर रहे हैं, सब लोग अपने हिसाब से जैसे जैसे जिसकी जिस जिस योग्य है कर रहे। सब लोग, कोई सुनने की सेवा, सुनने की भी सेवा है। मत सोचना कि सुनने की भी, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। सुनने की भी सेवा है। नहीं हमसे कुछ बनता तो सत्संग सुनने आ जाए टाइम से, संतों के दर्शन कर ले। एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। गोस्वामी तुलसीदास महाराज कहते कि यदि 2 मिनट भी कोई महापुरुषों का सत्संग मिल जाए तो जन्म जन्म के पाप कट जाते हैं। तो यज्ञ चल रहा था, लोग अपने हिसाब से जैसी जैसी जिसकी योग्यता है, सामर्थ्य है, सेवा कर रहे हैं। लेकिन एक भक्त गुरु महाराज जी का था चेला। गुरु महाराज जी का चेला था, बड़ा गरीब था बेचारा, रोज मजदूरी करता, दिहाड़ी लगाता तो अपने परिवार को पालता। लेकिन सोचा कि सत वाले आश्रम में यज्ञ चल रहा है गुरु महाराज जी का, चलो शाम को ही दर्शन करता हूँ गुरु महाराज जी का। ध्यान से सुनना। शाम को आए, गुरु महाराज के दर्शन किए। गुरु महाराज ने पूछा कि कहाँ गया था भाई? कहता कि महाराज, मैं दिहाड़ी लगाने गया था, तो मन तो करता था कि मैं भी सत्संग सुनूं दिन को, तो अब दिहाड़ी नहीं लगाऊंगा तो परिवार क्या खाएंगे, क्योंकि मेरा कोई काम नहीं है, मेरी रोजी रोटी का बस एक ही चारा कि दिहाड़ी लगाऊंगा तो मजदूरी मिलेगी शाम को, तो फिर कुछ खाएंगे। गुरु जी ने कहा, क्या कमाया, कितनी मजदूरी मिली? कहा कि महाराज, ये अठन्नी है। उस टाइम अठन्नी की बड़ी कीमत होती थी। गुरु जी ने कहा, इधर ला। गुरु जी ने ले ली, चेले ने दे दी। अब गुरु जी ने मांगा तो चेला क्यों ना दे? चेले ने दे दी गुरु जी को। कल भी गया दिहाड़ी मजदूरी लगाने, शाम को फिर मन करा कि यज्ञ चल रहा है, गुरु महाराज के दर्शन करूं। देखो, कबीर महाराज कहते, दर्शन कीजे साध के दिन में कई कई बार। कबीर जी इस कलयुग के संत थे, अव्वल नंबर के फकीर थे कबीर जी, ब्रह्म ज्ञानी थे। वो कहते हैं कि अपने सतगुरु के दर्शन करो दिन में कई कई बार। कई बार ना कर सके तो दो वक्त कर ले, दो बार अपने गुरुदेव के दर्शन करे। आप बड़े कर्मों वाले हैं, हम सब, हमको ऐसे महापुरुष मिले ब्रह्म ज्ञानी। दो बार ना कर सके तो एक बार जरूर दिन के अपने गुरुदेव के दर्शन करें। भाई, आजकल आपको 9 दिन में यहाँ पे पूरा मौका मिला होगा। आप लोग आजकल कोई बहाना नहीं लगा सकते, क्योंकि गुरु महाराज रहते हैं यहाँ पे। अपने माता पिता छोड़ करके, परिवार छोड़ करके महाराज ने अपना डेरा, माता जी भी इधर ही और सब डेरा लगाया महाराज ने इधर ही आपको तारने के लिए। कर लो दर्शन, कर लो सेवा, लूट लो, लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, अंत काल पछताएंगे प्राण जाए जब छूट। सज्जनों, एक बात मैं आपको बता देती हूँ, ऐसा समय शायद भगवान की कृपा जीवन में कब तक मिलेगा, क्योंकि अगले साल तो हमारा कोई भरोसा नहीं, अपना ही भरोसा नहीं। यहाँ पे आरएसपुरम में महाराज का सत्संग हो रहा था, किसी की कोठी का गृह प्रवेश था, तो महाराज जी का सत्संग कराया उन्होंने, बड़ी दुनिया आई, सब हम साथ थे। तो महाराज जी की शिष्या एक हमारी गुरु है, शायद आप लोगों किसी किसी को पता होगा या आप उस सत्संग में होंगे काफी लोग। तो जैसे महाराज व्यास गद्दी पे बैठे तो एक गुरु बहन आई हमारे, हाथ में दो कि एक थैला चीनी का, मैंने देखा है अच्छी तरह से, और कुछ पैसे थे। बेचारे पिछले साल गुरु पूजा में नहीं पहुंची होगी आश्रम, कई काम होता है, नहीं पहुंच पाई होगी। सोचा कि महाराज जी का सत्संग है, चलो इधर ही अपना जो गुरु पूजा का होता है वो मैं मत्था टेक लेती हूँ। समझ में आ रही है आपकी? तो बेचारी आई, मैंने देखा कि हाथ में फूल भी थे, चीनी का थैला भी था, पैसे भी थे, पता नहीं 1100 थे कि कितने थे, ये भगवान जाने। आई तो महाराज जी का ऐसा व्यास गद्दी, महाराज व्यास गद्दी पे बैठे, गुरु ब्रह्मा बोल रहे थे। शुरू किया था महाराज ने सत्संग उस टाइम। वो बहन आई, महाराज को मत्था टेका, वो चीनी का थैला भी दिया, प्रसाद भी, फ्रूट भी दिए, पैसे भी महाराज के हाथ में दिए, क्योंकि शिष्या होता है कि मैं अपनी दक्षिणा गुरु महाराज के हाथ में दूं। हाथ में दी, मत्था टेका, तो ऐसे हम बैठे थे सभी। वो बहन इधर बैठी, 2 मिनट बैठी, उसने सिर्फ महाराज के दर्शन किए, मैं सच कह रही हूँ आपको, और बिल्कुल गिर गई इधर मेरी गोदी में, उनका सिर पड़ी और इतनी भारी हो गई एकदम, जब इतना भारी हो गया उनका सिर, मैं पीछे खिसकूं, मेरे से खिसके ना जाए। लोग उठाने लगे, उठे, पूरी हो गई वहीं पे। शायद काफी लोगों को, जो नए शहर के होंगे, उनको पता होगा। यदि पता है तो हाथ खड़ा करें, मुझे भी लगा। हाँ, वो बहन पीछे, उनको पता है। थी ना बहन, वहीं पे उन्होंने प्राण छोड़ दिए। लोग मुंह खोले, उठाए बाहर लेना, वहां से उठाया डॉक्टर के पास। जैसे मीरा साहब पहुंचे तो बिल्कुल ठंडी हो गई बेचारी। पर देखो, अच्छी खासी भली चंगी आई, गुरु महाराज को मत्था टेके और अपनी दक्षिणा दी, गुरु महाराज को मत्था टेका, भी बैठी थी और प्राण छोड़ दिए। तो कहने का भाव सज्जनों, घड़ी का कोई पता नहीं है। अभी शास्त्री सुना रहे थे कि मौत कितनी दूर है, जैसी हमारी खोपड़ी है ना पीछे, इधर हम अपने आप को देख नहीं सकते, पीछे अपने सिर को। मौत भी ऐसी है, दिखती नहीं है, पर आपके साथ है। तो मेरा कहने का भाव, पता नहीं हम अगले साल के लिए रहे नहीं रहे, ये समय नहीं, इसका कोई पता नहीं। इसलिए बड़ा सुंदर मौका आपको मिला गुरु महाराज जी की कृपा से। गुरु जी ने कल भी गया चेला, सोचा कि शाम को गुरु महाराज के दर्शन करूं, क्योंकि शिष्य के लिए गुरु से बड़ा कोई नहीं होता। मन करता दर्शन करे अपने गुरुदेव के। दूसरे शाम को ही आया, मत्था टेका, सब लोग बैठे थे, गुरु जी के चेले वहां पे जो कमेटी मेंबर थे, सौखे सौखे। गुरु जी ने कहा, "भाई बता, कहाँ गया था?" कहता, "गुरु जी, दिहाड़ी लगाने गया था।" बोला, "कितनी मजदूरी मिली?" कहते, "अठन्नी मिली महाराज।" गुरु जी का इधर ला। तो शाम पास में चेले बैठे थे, उन्होंने सोचा, इतना गरीब है बेचारा, जिसका रोजी रोटी का कोई चारा ही नहीं है। समझ में आ रही है? जिसका कोई रोजी रोटी का चारा ही नहीं है, मजदूरी कमाता, अठन्नी कमाता, गुरु जी उसको भी ले लेते, पर संत को कौन समझे? संत, गुरु, भगवान, इनको हम लोग नहीं समझ सकते। या कोई संत होगा या भगवान, भगवान संत को समझ सकते, संत भगवान को समझ सकते, हम लोग नहीं उनको समझ सकते, उनकी रहमत को। शिष्य सोचे, गुरु जी को पता नहीं क्या हो गया, गुरु जी को दया भी नहीं आती। कई बार हम भी बोलते हैं, महाराज जी का दिल इतना विशाल है सब। अभी हरिद्वार जा रहे तो बिल्कुल थोड़ा महाराज जी ने किराया रखा हो, 7 दिन का किराया बिल्कुल। तो सारे बोल रहे, "महाराज जी आपको क्या हो गया, महाराज जी आपको क्या हो?" महाराज को कक्ख नहीं, पैसे ही थोड़ी देखने हैं, मैंने अपने चेलों को तारना है। देखो गुरु जी की सोच कितनी ऊंची है। सब महाराज जी को बोलते हैं, सब महाराज को डांटते हैं, "महाराज जी आप क्या कर रहे हैं?" 7 दिन की पूरा खर्च, रहने का भी और आना जाना, 7 दिन की रोटी, इतनी महंगाई। महाराज कहते, "कक्ख नहीं होता, कक्ख नहीं होता।" पर लगता है इनकी सोच बराबर हमारी सोच थोड़ी हो सकती है। तीसरे दिन भी ऐसे ही गया चेला मजदूरी कमा के। जब आश्रम गया गुरु महाराज जी के दर्शन करूं, गुरु जी ने कहा, "कहाँ गया था?" बोला, "गुरु जी दिहाड़ी लगाने।" "क्या कमाया?" "अठन्नी।" गुरु जी ने कहा, चेले बोले सामने, "गुरु जी आपको क्या हो गया?" गुरु जी ने कहा, "क्या बात कि आपको दया नहीं आती?" गुरु जी ने कहा, "वो किस लिए भाई? ये बेचारा गरीब आदमी है, रोज अठन्नी कमाते, इसका रोजी रोटी का कोई चारा ही नहीं है, दिहाड़ी लगाता, अठन्नी कमाता है, आप रोज ले लेते, आपको दया नहीं आती?" यदि आपको आश्रम में कोई पैसा की कमी है, कोई राशन की कमी है, किसी वस्तु की कमी है आश्रम में, हमसे बोलो, सौखे थे। हम राशन की बोरियां ला देते, तेल के पिप्पे ला देते, पैसे दे देते, आपको किसी चीज की जरूरत है? गुरु जी ने कहा, नहीं, तुम क्या सोचते? तुमने ही सौखा बनना है, तुमने ही पार होना है, तुमने ही अगले जन्म में अमीर होना। अरे इस जन्म में, पिछले जन्म में तुमने दान किए, पुण्य किए, आज तुम अमीर है। कोई पैसे दे रहा है 10,000, 20,000 आश्रम में लंगर का, कोई राशन की बोरियां दे रहा है, कोई दिन रात सेवा कर रहा है। ये बेचारा ना सेवा तो शरीर से कर, तो शरीर से करेगा तो दिहाड़ी कहाँ से लगाएगा? अब पैसे से करेगा तो खिलाएगा क्या? इसके पास है ही कुछ नहीं है, राशन इसके घर नहीं है। अब मैं चाहता हूं, मैं गुरु, तुमने पिछले जन्म में दान किए, पुण्य किए, यज्ञ किए, हवन किए, आज तुम सौखे और दान कर रहे हो। अरे, यहाँ दान कर रहे, आगे भी तुम सौखे हो जाएंगे। तो मैं सोचता हूँ, ये भी मेरा चेला है। सज्जनों, गुरु होते ना, गुरु की दृष्टि सब में होती है, समदृष्टि, समदृष्टि होती है। गुरु जी कहते हैं कि मैं चाहता हूं कि ये भी तुम्हारी पंगत में बैठे, ये भी अमीर होए, ये भी सुखी होए कभी तुम्हारी तरह। इसलिए बेटा, मैं चाहता हूं कि इसका भी कल्याण हो जाए। इसका जो दसवां हिस्सा खून पसीने की कमाई है ना, यज्ञ में लगेगी, ये भी आगे अमीर हो जाएगा, ये भी सौखा हो जाएगा। इसलिए कबीर महाराज जी कहते हैं, गुरु गोविंद दोनों खड़े, काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो। गुरु और गोविंद दोनों खड़े हैं, इनके चरण पकड़ो कि बलिहारी गुरु आपने जिन गोविंद दियो मिलाय। ब्रह्मा और विष्णु ये तीनों एक एक काम करते हैं। ब्रह्मा जी ने इस शरीर की रचना की और विष्णु इस शरीर को चलाते हैं और शंकर भगवान जब उनकी मर्जी होगी सृष्टि प्रलय करेंगे, जब उनकी मर्जी होगी तो सृष्टि की उत्पत्ति करेंगे। ये तीनों देव एक एक काम करते हैं, लेकिन सतगुरु तीनों काम एक सतगुरु करते हैं। इसलिए कहते हैं, बलिहारी गुरु आपने। बलिहारी जाता हूँ, जिन्होंने मुझे कराए, जिन्होंने मेरी आंखें खोल दी, जिन्होंने मुझे ज्ञान सिखाया, जिन्होंने मुझे ज्ञान सिखाया। इसलिए सतगुरु सबसे पहले वंदनीय होते हैं। पहली पूजा गुरु की होती है। तो सारे खड़े उठ के स्वागत करेंगे, पूज्य गुरुदेव पधार चुके हैं। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मैंने ऐसा सतगुरु पाया है। मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। श्री राम, बड़े भाव से ताली की सेवा। मैं तो बंद कली थी बागों की, मैं तो बंद कली थी बागों की। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। जय हो काली माँ पर। सभी गाइए, हरि बोल। अंधकार में मैं तो पड़ी हुई, अंधकार में मैं तो पड़ी हुई। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरी बीच भंवर में नाव पड़ी, मेरी बीच भंवर में नाव पड़ी। सतगुरु ने पार लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने पंथ छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने पंथ छुड़ाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। दोनों हाथ ठाकुर बड़े भाव से, श्री राधे। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। साफ बात, बिल्कुल साफ बात। हरि ओम नारायण। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। सारे अपने अपने गुरुदेव गी याद करो, अपने गुरु महाराज गी याद करो। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वासुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरा वाली का। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे आले दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वैष्णो देवी दा। बोल सांचे दरबार की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग शुरू होने कोला पैह्ले तुस सारे मिट्ठा मूंह करो। ओह् बी गुलाब जामुन। दिक्खो, पर इ'यै नेहा निं करेओ जि'यै नेहा रज्जम आह्ली बुड्ढी ने कीता। मूंह फकोई गेआ। उस बुड्ढी दा अजें धोड़ी तालुआ फकोए दा। पिछले साल बचारी मरी गेई। एह् जेह्ड़ा मिट्ठा मूंह थुआढ़ा होआ दा ऐ, एह् साढ़े सतराइयें दे लाला बूटी अज्ज तों 3-4 साल पैह्ले शरीर छोड़ी गेदे न। मेरा भगत 90 साल दी उम्र विच बी झाड़ू मारदा हा इत्थै। जिसलै मी औना गड्डी लेइयै ते अग्गें उ'नें सड़का ते झाड़ू मारना। मिगी ओह् लोक शैल लगदे जेह्ड़े सेवा करने। खैर, सेवादार ते सारें गी शैल लगदे। राम ने बी आखे दा कि मिगी अपना सेवक प्यारा, ते राम दा सेवक हनुमान। जेह्ड़ा आलसी और नकम्मा बंदा होवे, ओह् कुसै गी बी प्यारा नेईं होंदा। जां गलत आखा? जेह्ड़ा सिर्फ रोटू राम ऐ। तो लाले बूटी साढ़े सतराइयें दे, पैह्ले दिन बी में तुसें उं'दे बारे च दस्सेआ हा कि लंगर दा प्रसाद, काफी सेवा भेजी। अज्ज उं'दे धर्म पत्नी ने उं'दे पुत्तरें गुलाब जामुन भेजे। ते सारी संगत दा मिट्ठा मूंह कराओ, लाले बूटी दे नां दी ताली मारो। लोक आखदे नी, मरी जाए ते कु'न याद करा दा? है नी याद होआ दा मरे दे गी? होंदा याद। लोक आखदे न, मरे दे कु'न याद करा दा? होंदा याद। जेह्ड़े लोक नेकियां करदे न, उं'दे मरने दे बाद च बी जयकारे बोलदे रौंह्दे, चिंता निं करदे। और ओह् लाला बूटी अपनी पत्नी गी आखी गेदा होना, बच्चें गी आखी गेदा होना कि मेरे बाद च गुरु महाराज दी सेवा इ'यां गै होनी चाहिदी जि'यां में जींदे करदा। महाराज जी, लाला बूटी स्पैशल ऐटो करियै लेइयै मत्था टेकन जंदा रेहा गुरु गी। ऐटो स्पैशल करियै जाना, म्हीने म्हीने गुरु गी मत्था टेकन। हून बेशक नहीं बेचारा रेह्दा, पर अज्ज भी साढ़े च मौजूद आ। उंदी पत्नी, उंदे बच्चे पूरा सैह्योग करा दे। साढ़ा प्यो इत्थै सेवा करदा हा, साढ़े प्यो दा गुरु घर ऐ। दिक्खो, गुरु घर गै गुरु होंदा ऐ। जिसी गुरु घर कन्नै प्रेम ऐ, उसी गुरु कन्नै प्रेम ऐ। जिसी गुरु घर कन्नै प्रेम ऐ, नहीं उसी गुरु कन्नै प्रेम होई गै नहीं सकदा। ते लाले बूटी दे पुत्तर, उंदी पत्नी बेचारी, जिन्हें आखेआ, "गुरु जी, सारी संगत गी लाले बूटी दे नां दा मिट्ठा मूंह कराई ओड़ो।" 85 साल उम्र ही ते जिसलै मी गड्डी लेइयै औना, फटोफट बाल्टी लैनी, जग लैनी ते मेरे पैर धोने ते हत्थ धोने ते अग्गें झाड़ू मारा दा होना। कलयुग च ते महाराज इन्नी हारी सेवा कीती दी होऐ ते बंदा प्रगट होई जंदा, पर अस करदे गै कक्ख निं। अस करदे कक्ख। सेवादार निं मरदे महाराज जी, सेवक निं मरदे। ते उं'दे नांऽ दा तुसें सारें गी मिट्ठा मूंह करवाया जा, गुलाब जामुन कन्नै हर साल करांदे न। मी तां तुसें गी चेता करा दा, तुस बी कुतै मरी जाओ ते अपने बच्चें गी शिक्षा देई जा करो कि साढ़े नांऽ दा कुछ ना कुछ करदे र'वा करो, संस्कार देओ। तो अज्ज ओह् मरी गेदा ऐ, लेकिन ओह्दी नांऽ चला दा ऐ। नांऽ चलदा कुंदा ऐ? नांऽ उं'दा चलदा जेह्ड़े सत कन्नै जुड़दे न, ओह् निं मरदे। जेह्ड़े गुरु कन्नै जुड़दे न, ओह् निं मरदे महाराज। उं'दे नांऽ कोई निं। तुस बी सारे गुरु महाराज कन्नै जुड़े दे ओ, गुरु दियां प्यारियां संगतां ओ, ते गुरु दियें संगतें दे दर्शन करो ते गुरु दे दर्शन होई जंदे। तां में आखेआ, उसलै काह्ली काह्ली होंदी ऐ, उसलै रुट्टी कन्नै मजा निं औना। इक बारी पैह्ले इं'दी न्हारी करवाई ओड़ो। हून समझी लैओ कि रोज न्हारियां होआ करदियां न, टैम ते आई जंदा। एह् मौजां न माता रानी ने लाई दियां, लाई दियां कु'न न? साढ़ी प्हाड़ें आह्ली, साढ़ी वैष्णो देवी, मां जगदम्बा ने, मां शेरां आह्ली ने। तुसें गी पता निं ओह् लभदी ऐ पर नेईं लभदी, पर मिगी सरेआम लभदी ऐ। इ'यां आशीर्वाद दिंदे। जयकारा मां शेरांवाली दा। मी तुसें रोज आखना, मेरी गल्ला पर गौर करा करो कि 9 दिन लेई मां कटड़ा छोड़ियै सत्तो आह्ली आई दी होंदी ऐ, ओह्दियां रैह्मतां प्राप्त करा करो, ओह्दे आशीर्वाद प्राप्त करा करो। एह् मत सोचेओ कि ओह् कटड़े इत्थै आई दी ऐ, जिदे इन्ने मंत्र बलोआ दे न, हजारें दे स्हाबा रोज। ते मंत्रें दे बस च देवता होंदे न महाराज जी। मंत्रें कन्नै देवतें गी सद्देआ जंदा ऐ। मिगी रोज लभदी ऐ ओह् शेरें पर बैठी दी संगत गी आशीर्वाद दिंदी, क्योंकि मां, ओह् मां। लभदी ऐ ते मी ओह्दे नांऽ दा जग करना होऐ। मैं सना दा हा, माता रानी लाले बूटी ते सुर्गे च वास होवे। माता रानी किरपा बनाई रखे, ओह्दी आत्मा गी शांति मिले, उस बुजुर्ग दी आत्मा। संतें दे भाई फरियादां करनियां न, प्रार्थना करनियां न। जेह्ड़ा संतें दी तली पर कुछ रखदा, संत ओह्दे लेई खु'ल्लियां फरियादां करी ओड़दे न। तो कल साढ़े पंजाब च जलंधर तो बच्चे आवा दे ने झांकियां करने वास्ते, जेह्ड़े अज्ज तो 5-6 साल पैह्ले औंदे हे। ओह् बच्चे कन्नै कंटैक्ट टुट्टी गेदा हा, फिर दोबारा उ'नें कल याद कीता, गुरु जी इत्थै गुआची नच्चा दे, खुश होआ दे। ओह् जेह्ड़ा नैस, ओह् नेड़ा होइयै चुप करियै बैठे दा। बाकी आह्ले आखा दे, "ओह् बोलेआ, तुगी निं समझा, 6 म्हीने सुक्कियां पेई गेइयां। चलो नजारा लैचे।" आखदा, "तां केह् होआ, छुट्टियां पेई गेइयां, स्कूल सड़ी गे, मास्टर ते अजें सारे गै जींदे न।" ओह्दी मर्जी, पर मास्टरें आह्ला बी कम्म मुक्की जंदा ते साढ़े आह्ला। तो मैं आखा दा हा कि ञ्याणे कल लेई जाने ओ, कल हून मैं पंजाब च एह्दे पैह्ले सतवाह करा दा हा ना, ते ञ्याणे दो केह् करदे हे, मेरी स्टेज उप्पर चढ़ी जंदे, काले काले ञ्याणे, एड्डे एड्डे पैकेट लेई आंदे उ'नें ओह् कुरकुरे दे, ते मेरी स्टेज दे उप्पर चढ़ियै ते इक इक कुरकुरा चघाई चघाइयै मिगी खाना। इन्ने इन्ने दो ञ्याणे। एड्डे एड्डे पैकेट कुरकुरे दे लेई आंदे बाहरा। ते इ'यां मेरे कोल बेहियै नी, ते कुरकुरा कड्ढना ते मूंहा च पाना। मतलब जि'यां मिगी चघाइयै खा दे। ते ओह् बंदा इक आया, उ'नें आखना, "चलो खा लो।" में आखेआ, "नेईं, रैह्न दे।" एह् बादशाह उम्र ऐ। थुआड़े च कुसै च महा जुर्रत ऐ कि स्टेज उप्पर बेहियै खाने दी? ओह् बी मेरे सामने, सारी संगत दे सामने। एह् शेर न दोए, पूरी संगत बी दिक्खा दी ऐ। कोई परवाह नहीं ते कोई शर्म नहीं। इसी आखदे बादशाह उम्र, महाराज। एह् बादशाह उम्र। हून एह् तुस मैंह्गे कपड़े लोआओ, मिंटें च इ'नें मैले कचैले करियै अग्गें सुट्टी ओड़ने थुआढ़े। मी तुसें सना दा हा, ऐसी उम्र। दत्तात्रेय भगवान ने, दत्तात्रेय भगवान होए, 24 अवतारें च इक भगवान दा अवतार होया दत्तात्रेय। भगवान दा अवतार है। थोड़ी आवाज दियो। महाराज जी, उस दत्तात्रेय भगवान ने 24 गुरु बनाए। मतलब शिक्षा गुरु, दीक्षा गुरु ते इक होंदा, शिक्षा गुरु 24 गुरु। इक दिन राजा जदू, एह् भागवत दी कथा ऐ, राजा जदू इस घ्रिस्त दे जंजाल च पेई पेइयै दुखी होई गे। ते घ्रिस्त इक ऐसी कंडे दी सेज ऐ ना, घ्रिस्त इक ऐसा खूह ऐ जेह्ड़ा इंसान गी तली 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 मारदा। जिन्ना एह्दे बिच बंदा फसदा जंदा, इन्ना दुखी ते परेशान होंदा। मेरे कोल बद्ध थुआढ़ा तजर्बा होना। जि'यां जि'यां फसदा जाग, इ'यां जि'यां कोई कंडे दी सेज उप्पर बंदा होंदा ना, त्रुपदा, इ'यां घ्रिस्त दे दुख बंदे गी त्रुप्पी त्रुप्पियै मारदा। राजा जदू दुखी होई गेआ इस घ्रिस्त कोलों, इक दिन सुन्ने दे रथा पर बैठा, आखन लगा, "परेशान होई गेआ, चलो कुतै महापुरुषें दे दर्शन करने आं ते उंदा सत्संग सुनने आं।" एह् जेह्ड़ी भगवान दी कथा सत्संग होंदा ना, एह् भगवान दी गोद होंदी। जिन्ना चिर अस कथा च बैठे दे होंदे आं, परमात्मा दी गोदी च बैठे दे होंदे आं। कोई चिंता नहीं, कोई दुख नहीं। हून सत्संग च परे होन दे ते कलेश बंदे गी घेरा मारना। एह् रब दी गोद ऐ। जेह्ड़ा 2 घैंटे असें कथा ते सत्संग च बौह्ना ऐ, चलो 24 घैंटे च 2 घैंटे गै इस तत्ती हवा कोलू बचे दे रहो। चिंता परेशानियां गै बंदे दी उम्र गी निंगली जा। नारायण। हालांकि मी सोचना, मी सारी दिन सत्संगें च रौह्ना, साल भर, साल भर मी इस्सै म्हौल च रौह्ना जेह्ड़ा एह् म्हौल ऐ। ते मिगी त्रुप्पी ओड़दा ऐ संसार दे दुख, ते थुआढ़ा केह् हाल होंदा जि'नें बेचारें कुतै साला च 8-9 दिन लभदे। एह् वाक्या परेशान ही, दुखी करी। राजा जदू घरा दुखी होई गेआ। एह् जेह्ड़ियां चीजां, एह् कोई सुख थोड़े दिंदियां। इं'दे च फसदा जा ते दुखी होंदा जा। सुखी ओह् होंदा जेह्ड़ा नाम दा स्हारा लै। नारायण। राजा जदू घ्रिस्त दे जंजाल कोलू दुखी होइयै इक दिन सुन्ने दे रथा पर बैठा। तुस शांति थोड़ी थोड़ी रक्खो। उस्सै समें जंगलें च चली गेआ, तपोवना च साधुएं गी मिलने वास्तै। साधु संत बड़े घट्ट जे होंदे, बड़े घट्ट। जिंदे कोल बौह्ने कन्नै मना गी शांति, बड़े घट्ट न। राजा जदू सुन्ने दे रथा पर संतें दे दर्शन करने लेई जा रहा हा तपोवन च, अग्गें केह् दिखदा? नर्मदा नदी दे किनारे इक फक्कड़ बाबा बैठे दा, ओह् भगवान दा अवतार ऐ, दत्तात्रेय भगवान। इक लंगोट लग्गे दा, ना कोई कुल्ली ते ना कोई घर। इन्नी शांति, इन्नी शांति चेहरे पर कि कोई गल्ल नहीं। राजे जदू ने दिक्खेआ कि मैं सुन्ने दे रथा पर चला दा, 150 मेरे कन्नै बाडीगार्ड भी चला दा, इन्नी शांति मेरे कोल नहीं जिन्नी शांति इस बाबे कोल, इस साधु कोल। साधु शब्द गै जीभा पर आवे ते ठंड पेई। साधु दे दर्शन करना ते बड़ी दूर दी गल्ल ऐ। साधु ते चलदा फिरदा ठाकर ऐ, पर साधु शब्द गै जीभा पर आवे ते मन ठंडा होई जंदा। खैर, मैं उस साधु दी गल्ल नहीं करा दा जेह्ड़ा वेश दा साधु ऐ, मैं उस साधु दी गल्ल करा दा जेह्ड़ा असली साधु ऐ, जेह्दा सुभाऽ साधु ऐ। राजे जदू ने सोचेआ कि मैं सुन्ने दे रथा पर फिरा दा, 40-50 बाडीगार्ड न, लेकिन इन्नी शांति मेरे कोला नहीं, इन्ना सुख मेरे कोला नहीं, जिन्नी शांति सुख इस बाबे कोल ऐ, इस साधु कोल ऐ। उप्पर कुल्ली दा कक्ख भी नहीं ते शरीर खट्टने वास्ते कपड़ा भी नहीं। इसी पुच्छां रथा परा उतरियै कि महाराज जी, थुआड़े कोल शांति कि'यां आई? राजा जदू रथा परा उतरेआ, सुन्ने दा रथ, सुन्ने दा मुकुट, ठाठ-बाट दी जिंदगी, पर अंदरा दा। उस्सा समें राजे यदु ने उस महात्मा गी प्रणाम कीता, साधु गी प्रणाम कीता। जि'यां सनांदे ना, महात्मा बुद्ध अपने चेले कन्नै कुसै नगर च गे, फकीर हे, ओह् बी भगवान दा अवतार ऐ। जिन्नी मनुक्ख दे अंदर लोभ ऐ, इन्ना ओह्दे कोल त्याग होग। जिन्ना मनुक्ख दे अंदर न्हेरा होवे, इन्ना ओह् मेरा मेरा करदा, ते मेरा मेरा करने आह्ला नरकै जंदा। एह् चेता रक्खो। मेरी मेरी ओह् करदा जेह्दे अंदर लोभ ऐ, निं न्हेरा। ते जेह्दे अंदर लोभ ऐ, ओह् मेरी मेरी निं करदा, ओह् तेरी तेरी करदा, ओह् जोड़दा निं। साधु गांठ न बांधियो, उदर समाता देह, आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। साधु दे बारे च आखे दा ऐ कि ओह्दे कोल परमात्मा होंदा, ओह्दे अंग संग रब होंदा। ओह् दुनिया अंदर ना मेरी मेरी करदा ते ना कट्ठा करदा। ओह् जिन्नी हारी जरूरत होंदी, इन्ना हारा भगवान कोल मंगी लैंदा। जिस दिन में इत्थै जग करन आया ना पैह्ले दिन, क्योंकि में 16-17 तरीक दे पंजाब चों आया ते 18 इत्थै पेई। ते में मां गी आखेआ, माता अग्गें मत्था टेकेआ, महा, "मां, तूं चल मेरे कन्नै सत्तो आह्ली, पर इ'यां करेआं, इन्ना हारा गै देआं जेह्दे कन्नै जग होई जाए, फालतू निं दे, फालतू निं दे, फालतू सामना निं। में कथा करनी, सत्संग करना, फालतू देगी ते ओह् ते चिंता बनी जानी।" में आखी आया, "मां, इन्ना हारा देआं जेह्दे कन्नै जग होई जाए, सैल जेहा होई जाए, तौला होई जाए। ते हून मेरे कन्नै चल सत्तो आह्ली। देने आह्ला कम्म तूं करेआं ते लटाने आह्ला कम्म मी करना। तूं देई चल, में लटाई लैंगा।" कबीर आखदा ना, कबीर गी लोक आखदे, कबीर गी भगवान देई दिंदा हा ते कबीर बंडी ओड़दा, भंडारा लाई ओड़दा, लोकें गी खलाई ओड़दा। ते कुसै ने आनियै कबीर गी पुच्छेआ, "यार, तूं करदा बी कक्ख निं, सारी दिन राम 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 करना, एड्डे एड्डे जग, एड्डे एड्डे भंडारे कि'यां करना होन्ना? करदा बी कक्ख निं, एड्डे एड्डे जग भंडारे कि'यां करना?" ते कबीर केह् आखा दा, "ना कुछ किया न कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" संत बड़े हौले होंदे। संतें पर कोई वजन नहीं होंदा, क्योंकि उं'दा वजन चुक्के दा होंदा उं'दे भगवान। तूं देई चल, में लटाई चल। ते में उस दिन आखी आया, महा, "मां, तेरा जग होंदा, चल मेरे कन्नै सत्तो आह्ली। ते तूं देई चलेआं, पर देआं इन्ना जिन्ने कन्नै जग होवे, फालतू निं देआं, फालतू निं देआं। जित्थै फालतू आवे, उत्थै लड़ाइयां लगदियां, उत्थै दमाग खराब होई जंदे लोकें दे। मां, इन्ना हारा देआं जिन्ने कन्नै जग होई जाए, फालतू निं।" ते दिंदी ओह् इन्ना जिन्ने कन्नै कम्म होऐ। बड़ा सैल होआ। 18 तरीक दा बैठे दे न ते मौजां बनी ओड़ी मां ने, मौजां बनी ओड़ी। एह् निं पता कुत्थूं लंगर बना दे न, कुत्थूं सब्जियां आवा दियां न, कुत्थूं दालां आवा दियां न, कुत्थूं राजमा आवा दे न, कुत्थूं गुलाब जामुन आवा दे न। फिर ओह् ते आखदी ऐ ना, इ'यां ते महाराज कोई 10 रपेऽ बी निं कुसै गी दिंदा। एह् जेह्ड़े संत होंदे ना, एह् रब्ब कन्नै गल्लां करदे ते रब्ब इं'दे अंग संग होंदा। साधु गांठ ना बांधिए उदर समाता दे, आगे पीछे राम खड़ा, जिन्ना चाहिदा इन्ना मंगी लैंदे, इन्ना मंगी लैंदे। उसी नहीं दिंदा ओह् जेह्ड़ा लालची बंदा होंदा, उसी नहीं दिंदा, ओह्दे कोला दूर नट्ठी जंदा। ते जेह्ड़ा बंदा, ते खैर जिसी ओह् लभदा होवे, ओह् लालची होई नहीं सकदा। लालची ओह् होंदा जेह्दे अंदर नेरा, जिसी रब्ब नहीं लभदा। जिसी रब्ब लभदा, ओह् लालची होई नहीं सकदा। नहीं। महाराज जी, किन्नी तेरी सिफत करां महाराज, किन्नी तेरी सिफत करां। मेरी इक जीभ तेरी सिफत करी सकदी है? मेरा कलयुगी जीवन में तेरी सिफत करी सकदा? पर तेरियां सिफतां 1000 जीभा कन्नै शेषनाग करे ते ओह् बी थोड़ी। मैं सना दा हा, साढ़े ते ओह् स्हाब ऐ महाराज जी, साढ़ा पता केह् स्हाब? असां राम जी ते सुट्टियां डोरां। हां, बस, बस। फक्कड़ बाबा जोगिंदर शास्त्री, फक्कड़ बाबा, फक्कड़ बाबा सद्दे। इ'यै जेहा फक्कड़ बी बड़े घट्ट होंदे न, तुसें सच्च दस्सां। 26 तरीक मां गी मत्था टेकना ऐ ते जाई हीरा नगर लीला लाई ओड़नी। उत्थै ही मौज। साढ़ा इन्ना रह गया भला के असां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लानगे। असां राम जी ते सुट्टियां बोलना सारे। असां राम जी ते ए पार लानगे नी बेड़ा, ए पार लान। ते केह् आखदे फिर अग्गें? हर घट विच प्रभु जोत तेरी। हर घट, भाई सच्च गल्ल दस्सां, मिगी इक मिनट, मिगी ते तुस सारे प्हाड़ें आह्ली माता नजर आवा दे ओ, शेर उप्पर बैठे दे नजर आवा दे ओ। मिगी ते तुस, सच्च नहीं आखा दा, मेरी पता नहीं जां ते अक्खां खराब होई गेइयां न। मिगी ते तुस सारे बैठे दे नजर, शेरा पर बैठी दी सुआरी करा दी मां नजर आवा दी ऐ। जय प्यारा शेरा। बोल सच्चे दरबार। मिगी ते तुस बैठे दे बी निं नजर आओ। मिगी ते अग्गें बैठे दी मां, मिगी ते मां कन्नै गल्लां करा दा। कि'यां तेरियां सिफतां करां? मी कलयुगी बंदा तेरी सिफत करी सकदा? पर तेरी किरपा, तेरी रहमत गी मत्था टेकी टेकियै, नक्क रगड़ी रगड़ियै, 100 बारी बी रगड़ां ते ओह् बी थोड़ा। तेरी ड्योढ़ी पर सिर रगड़ने गी दिल करदा ऐ, तेरी किरपा गी दिक्खियै, तेरी रहमत गी दिक्खियै मन करदा ऐ कि धरती पर सिर रक्खियै ते रगड़ां तेरे चरणें च। मां, तूं इन्नी दयालु ऐ, गरीबें गी खट्टनी ऐ, गरीबें दियां लोड़ां पूरियां करनी ऐ। फिर इक गरीब गांदा बेचारा, इक गरीब गांदा मां गी आखदा, कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी। निर्धन गरीब, मां, तू गरीब दे घर आई दी, तू गरीब दे घर आई दी, एह् गरीब आश्रम, एह् गरीब आश्रम ऐ मां, जित्थै तुगी कोई भोग बी निं अस चज्जा दा लाई सका दे। लोक ते केईं केईं थालियां सजाइयै पंज पंज बारी, सत्त सत्त बारी भोग लांदे। मी ज्वाला माता सतवाह् करदा रेहा, ज्वाला माता, उत्थै मां गी पंज बारी भोग लगदा ऐ, पंज बारी भोग। मां, पंज पंज बारी तुगी भोग लगदा ऐ। इत्थै तुगी भोग लाने दा चेता बी निं रौंह्दा असें पापियें गी। फिर बी तू इन्नी किरपा। कोई गरीब हा ना बेचारा, ते ओह्दी कुल्ली पर सत्त नेईं ही है, इ'यां बिरले बिरले कक्ख हे। ते ऐ हा मां दा भगत, ऐ हा जगदम्बा दा भगत, शेरें आह्ली। महाराज जी, केह् आखा दा मां गी? आओ, ओह्दे कन्नै मिलियै अस बी गाचै, थोड़ी दिला दी भड़ास कड्ढी लैचै। आओ सारे उस शेरा आह्ली प्हाड़ें आह्ली दे अग्गें भड़ास करचै, उसी अपना बुआल दस्सी लैचै। कभी फुर्सत हो तो, केह् आखना मां, लक्खां करोड़ां तेरे भगत न, करोड़ां अरबें दे स्हाब। जे फुर्सत होग ते मां गरीब दे घर आ। तेरे भक्त बैठे न, तुगी याद करा दे, तेरा गुणगान करा दे। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मार दी। जय हो, जय माता दी। देआ। अट्ठें अट्ठें हत्थें कन्नै केह् आखना? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? तेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें बांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल श्री राधे। मैं सना रहा, इक बारी वसुदेव दे पुत्र कृष्ण गुआचे देवी भागवत च। वसुदेव बड़े रोए मां के लिए, "मां, मेरा पुत्र गुआची।" बड़ा रोया प्हाड़ें च। जिसलै कृष्ण जामावंत कन्नै लड़न गे ते 23 दिन गुआची गे हे। वसुदेव ने प्हाड़ें आह्ले अग्गें रोया, "हे मां, मेरा पुत्र गुआची ऐ, तू जग जननी मां, मेरा गुआचे दा पुत्र मिगी वापस लेआई।" बड़ा रोया वसुदेव देवकी, बड़े रोए। इस मां, दिक्खो साढ़े हरकेश जी, हरकेश चैनल दे माध्यम कन्नै सेवा करदे न बेचारे हर साल। कोई भी सनातन कार्य, धार्मिक कार्य, भगवान दा कार्य, दिक्खो सेवा इक प्रकार दी नहीं, हर किस्म दी सेवा। इस सेवा गी जेह्ड़े बेचारे नेईं पुज्जी सका दे इत्थे, इस चैनल दे माध्यम कन्नै उं'दे धोड़ी एह् सूचना पजा दे न, आओ वैष्णो देवी दा जग चला दा, आओ 9 दिन लेई वैष्णो देवी सत्तू वाली आई दी ऐ, आओ आशीर्वाद प्राप्त करो मां दा, ओह्दा जग चला दा। ते साढ़े हरकेश जी अपने चैनल दे माध्यम कन्नै काफी साढ़े जम्मू कश्मीर दे विच सूचना जानी ऐ कि साढ़े बार्डर उप्पर जग चला दा ऐ, मां दा आशीर्वाद संगतां प्राप्त करा दियां न। तुस भी आओ, संगतां प्राप्त करो। चैनल दे माध्यम कन्नै मां दा आशीर्वाद दुनिया गी घर घर दुआन लगे न। हरकेश हुंदे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। तो मैं सना दा हा, वसुदेव बड़ा रोया, बड़ा रोया। ओह्दे अग्गें रोया, अपने गुरु नारद अग्गें। नारद अग्गें वसुदेव देवकी रोए, आखन लगे, "गुरु जी, मेरा पुत्र गुआची ऐ, मेरा कृष्ण गुआची ऐ, अज्ज 23 दिन होया गुआचे दे, मेरा पुत्र मिली गेआ। नेईं ते अस बुड्ढी बुड्ढा मरी जागे पुत्र वियोग दे विच।" पुत्र वियोग बड़ा डाढा होंदा। कुसै गी पुत्तर वियोग नहीं लग्गे। जि'नेंगी लग्गे दा, उ'नें बिल्कुल लत्त टुट्टी गेदी। वसुदेव देवकी वृद्ध होई चुके दे हे, बुड्ढे होई चुके दे हे। नारद दे अग्गे रोए, "गुरु जी, मेरा पुत्तर गुआचे दे अज्ज 23 दिन होई गे, हैनी लब्भा। जे मेरा पुत्तर कृष्ण नहीं लब्भा, अस बुड्ढी बुड्ढा रोई रोइयै अन्ने होई जागे, मरी जागे। कोई तरीका दस्सो, साढ़ा गुआचे दा पुत्तर कि'यां लब्भे? साढ़ा गुआचे दा कृष्ण कि'यां लब्भे?" जिसने उस बुड्ढी बुड्ढे गी रोंदे दिक्खेआ नारद ने, उन्नै आखेआ, "वसुदेव, चिंता नहीं कर, तू 9 दिन वैष्णो माता दे नां दी अखंड जोत बाल, जि'यां साढ़ी बला दी ऐ उत्थे मंदर दे विच।" वसुदेव गी नारद ने आखेआ, "मां दे नां दी 9 दिन अखंड जोत बाल, 9 दिन मां दे नां दा जग कर, प्हाड़ें आह्ली माता वैष्णो देवी, जे नौमें दिन तेरा गुआचे दा पुत्तर तली पर रक्खियै तुगी नहीं देग, ते ओह् शेरें आह्ली कैह्दी ऐ, प्हाड़ें आह्ली कैह्दी ऐ।" जयकारा शेरां वाली दा। उस समय वसुदेव ने ते देवकी ने नारद दे आखने उप्पर खंड जोत बाली होई, जि'यां असें बाली दी ऐ। मैं अज्ज जोत दिक्खा हा, इ'यां प्लेटा दे विच जोत, ते मैं आखा दा, "मां, लोक ते तेरियां जोतां बड़ी बड़ियां सजाइयै रखदे न, गरीब, गरीब तेरी प्लेट दे विच इक कौली च जोत है रखी दी।" तेरी जोत ते दुनिया बड़ी संगारदी है, पर मैं गरीब के संगारां तेरी जोत? फिर भी तू इन्नी किरपा, इन्नी रहमत करा दी ऐ, तू सच्चे ने कुसा दे अवगुण, कुसा दे बुराइयां नहीं दिखदी। तू प्यार दिखनी ऐ, तू बाप दी भुक्खी ऐ मां। केह् आखदा? तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दात संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दात संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मैं दोष है तू निर्दोष है माँ। मेरे दोषों को तू भुला जाना। दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। फिर मैं आखेआ, "मां, लोक ते तुगी गरियें दे भोग लांदे, सुहारे दे भोग लांदे, मिसरियें दे भोग लांदे। पर हे मां, अस उ'ऐ दाल चौल जेह्ड़ा बने दा। मां, जंगल बिच बैठे दे आं, घर होए ते तुगी भोग लाचै, जंगल च बैठे दे आं, जो लोक तली पर मेरी पर धरा दे न दाल चौल, मां, दाल चौल दा गै भोग लाइयै आशीर्वाद देई आयां।" दाल चौल सुक्का, उ'ऐ खाइयै मां आशीर्वाद देआ दी, खु'ल्ला देआ दी आशीर्वाद, खु'ल्ला, खु'ल्ला देआ दी। क्या क्या? ना छत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में लाल उजड़ी। ना छत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में सितार जड़ी। हाँ, मेरे बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा में ननिहाल खड़ी। ना पेड़े बर्फी न मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन विशाल खड़ी। इस श्रद्धा की रखी लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जय माता दी, जय तारा शेरावालिया। जय हो। जोर से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। शेर सवारी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। शेर सवारी जय माता दी। प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। माँ जोतां वाली जय माता दी। लाटां वाली जय माता दी। ज्वाला देवी जय माता दी। हंसा देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। बावे आह्ली देवी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। ज्वाला देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। शेरां वाली। जय माता दी। जोतां वाली जय माता दी। पहाड़ां वाली जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगी प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। काव्या देवी जय माता दी। चंडी देवी जय माता दी। मनसा देवी जय माता दी। मनसा देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। शेरां वाली जय माता दी। दुर्गा मैया जय माता दी। बाला सुंदरी जय माता दी। बाला देवी जय माता दी। बाला देवी जय माता दी। मनसा देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगी प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। जय माता दी। बाला देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। काया देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। भक्तों को तारे जय माता दी। दुष्टों को मारे जय माता दी। भक्तों को वारे जय माता दी। शेर सवारी जय माता दी। बड़ी प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। बाला देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। अम्बा देवी जय माता दी। जमुना देवी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। गंगा देवी जय माता दी। काया देवी माता देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। पान गंगा जय माता दी। पानी गंगा जय हो। जय माता दी। सबसे प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। अर्धकुंवारी जय माता दी। बड़ी प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। बाला देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। काया देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। बाला देवी जय माता दी। बाला देवी जय माता दी। बाला सुंदरी जय माता दी। बाला देवी जय माता दी। चंडी देवी जय माता दी। आगे द्वारा जय माता दी। आगे द्वारा जय माता दी। दर्शन वालो जय माता दी। दर्शन वालो जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। बड़ी प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। जय माता दी। बाला देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। जयकारा शेरां वाली दा। साचे दरबार की जय। जयकारा ज्वाला मैया। बोल साचे दरबार की जय। जयकारा मां चिंतपूर्णी दा। बोल साचे दरबार की जय। जयकारा बावे आह्ली दा। बोल साचे दरबार की जय। जयकारा वैष्णो देवी दा। बोल साचे दरबार की जय। चलो, मां दे चरणें च हाजरी लगी। मैं सना दा हा, नारायण। राजा जदू महात्मा बुद्ध अपने चेले कन्नै इक नगर च गे। सारे लोक महात्मा बुद्ध दे दर्शन करन आए। इक नंबर दा साधु, इक नंबर दा फकीर, इक नंबर दा साधु, इक नंबर दा फकीर। आह, ओह्दे ते दर्शनें कन्नै गै बंदे दा कल्याण होई। महाराज जी, सारे लोक दर्शन करन आवा दे। उस देश दा जेह्ड़ा बादशाह हा, ओह् निं आया। उस देश दा जेह्ड़ा सम्राट बादशाह हा, ओह् निं आया। उस राजे दा जेह्ड़ा वजीर मंत्री ही, ओह् थोड़ा धार्मिक हा, पूजा पाठ ही। केई बारी साढ़ा अहंकार सानू नेईं झुकन। मंत्री राजे गी आखा दा, बादशाह गी, "बादशाह, नग्गर दे विच इक साधु फकीर आए दा, सारी दुनिया ओहदे दर्शन करन जा दी, तुम भी चल जा।" आखन लगा, "मैं बादशाह, मैं सम्राट हां, मैं राजा, मैं की दर्शन करन जा इक भिक्षु दे, ओह आपे मेरे कोल औंदा।" उस मौके उस राजे दे मंत्री ने आख्या, "रिजाइन दित्ता मैं नौकरी परा, मैं नौकरी परा रिजाइन।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तेरी सोच कच्ची ऐ, अजें तू कच्चा। इक फकीर, इक साधु नग्गर च आए दा, सारी दुनिया दर्शन करा दी, ते तू सप्पा आंह्गर लेखा फिन मारियै बैठे दा, कि ओह् मेरे कोल आवे।" ओह् सुन, तू बादशाह ते महात्मा बुद्ध तेरे पैह्ले बादशाह छोड़ियै फकीर होए दा। ओह् ते जमदा गै बादशाह हा, राजे दा पुत्तर हा, राजपाट छोड़ियै फकीर होए दा। ओह् तेरे कोल औग? तू ते इक स्टैप ओह्दे पिच्छे आ। दौड़ेआ सम्राट। अग्गें महात्मा बुद्ध बैठे, फकीर, रब दा प्यारा। जित्थै रब दा प्यारा कोई बैठे दा होवे, उत्थै वाकया देवी देवतें इ'यां पैह्‌रा लाए दा होंदा दुआरै। शांति, सुख, आनंद। दौड़ेआ जिसलै महात्मा बुद्ध दे चरणें च, आखन लगा, "महाराज जी, मिगी माफ करेओ, मेरा अहंकार थुआड़े चरणें च मिगी नहीं औन देआ दा।" महात्मा बुद्ध ने आखेआ, "बस, अच्छा कोई सलाहकार मिली है, तेरा वजीर, तेरा मंत्री सत्संगी ही, ते उन्नै तेरा कल्याण करी ओड़ेआ।" सत्संगियें दा साथ करना, सत्संगी, कुसंगियें दा नहीं। कुसंगियें दे बारे च ते एह् आखदे न साढ़े शास्त्र, भगवान 100 बारी नरक देई ओड़ेआ, ते कुसा दा कुसंग नहीं देआं, भैड़े बंदे दा संग नहीं देआं, बुरे बंदे दा संग नहीं देआं, 100 बारी नरक देई ओड़ेआ। नरका च पाप खत्म होंदे, कुसंग मिली जाए ते पाप बधना शुरू होई जंदे। ते उस्सा समें महात्मा बुद्ध ने आखेआ, "बादशाह, जेह्ड़ी तू बादशाही लेइयै बैठे दा, बादशाही में बचपन च त्यागी ओड़ी ही। कोई रज्जे दा बंदा गै फकीरी करी सकदा महाराज, भुक्खा बंदे दे बस दी फकीरी है।" शास्त्री महाराज आखदे हे, कोई खानदानी साधु होवे ते ओह् लोकें दा कल्याण करदा ते अपना करदा। ते जेह्ड़ा बेचारा बने दा पेटू राम ढिड्डा वास्ते, उन्नै अपना नहीं करना, लोकें दा कुत्थों? बंदा हर पासे दा जिसलै रज्जी आए, ओह् फकीरी करदा महाराज। ओह्दी फकीरी दुनिया च खुशबू छोड़दी ऐ, दुनिया च सुगंध छोड़दी ऐ। हून साढ़े सपोलिया साहब हुंदे नां दी बी इक ताड़ी मारी ओड़ो। एह् बी अपने चैनल दे माध्यम कन्नै सारी दुनिया च सेवा करा दे न। हैं, माता रानी दे जग दे बारे च जेह्ड़े घर बैठे दे न, ओह् बी दिक्खा दे न साढ़े सपोलिया साहब। रोज आनियै बेचारे थोड़ा थोड़ा माता रानी दा जग, जेह्ड़े नेईं आई सकदे, ओह् बी दिक्खा दे, उं'दी बी सेवा भाई। एह् सेवा चैनल दे माध्यम कन्नै करा दे न। सेवा बड़े किस्में दी ऐ। इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद कि वैष्णो देवी इं'दे पर किरपा बनाई रखे, इं'दी कमाई च बरकत करे, कि मां दे जग दा प्रचार करा दे न चैनल दे माध्यम कन्नै। तो मैं सना दा हा, जे तू फड़दी ना साडी बांह। आओ मां गी याद कर प्हाड़ियों। जिंदे चरणें च बैठे। भाई, मिगी कि'यां होआ? मेरियां ते लोकें पंजाबियें अक्खां खोह्लियां। उ'नें आखेआ, "ओ, तुस कर्में आह्ले ओ, भागें आह्ले ओ, मां दे चरणें च जम्मू रौंह्दे ओ। तुस मां दे चरणें च रौंह्दे ओ, थुआढ़े दर्शन करियै सानूं मां चेता औंदी ऐ।" जिसलै में बाहर जन्ना कथा करन ते लोक आखदे, "तुस कर्में आह्ले, भागें आह्ले, तुसेंगी दिक्खने आं ते वैष्णो देवी चेता आई जंदी ऐ सानूं।" जिसलै जम्मू दा नांऽ लैंदे ते अस दीए ख'ल्ल न्हेरा, दीए दे ख'ल्ल न्हेरा। हत्थ खड़े करो हून जि'नें जि'नें अजें तक कटड़ा बी नहीं दिक्खे दा। नारायण। मैं सना दा हा, केईं मेरे जे ओह् न, रातीं मौके खरे उत्थूं गै दकानें उप्परा गै कोई समान मुफ्त चुक्की लै, केह्ड़ा कोई दिक्खा, मां दिक्खा। केह् आखदे? "ओ जे तू फड़दी ना साडी बांह, जे तू फड़दी ना साडी बांह।" सारे अस मां गी याद करके, जिसदा जग होआ दा ऐ, अज्ज मां विराजमान ऐ। बेशक सानू नेईं लब्भा दी, पर उसी अस सब लब्भा दे आं। उन्न गै साढ़ा मिट्ठा मूंह कराया गुलाब जामुन। खाओ मेरे भगतो, ते गाओ मेरा गुण, ते खाइयै नेईं जेह्ड़ा गाए, ओह् नम कराओ। जे तू फड़दी ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तू फड़दी ना साडी बांह, जे तू फड़दी ना साडी बांह, असां रुल जाना सी। आहो। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरी बोल। जय माता दी। मैं तुसें सना दा, एह् लोक दिखावा समझी लो। लोक दिखावा लोकें च रौंह्दा, मां लेई ताली बजाओ। मी दिक्खना, जिसलै बाकी संत आंदे ते फिर बाह्मां खड़ी करी करियै ताड़ियां मारदे ते बड़े चंगे न। ते जोगिंदर शास्त्री दी बारी ताड़ी निं बज्जा दी, गुलाब जामुन फड़े दे होंदे। एह् लोक दिखावा होंदा, लोकें गी नेईं दस्सना, मां गी दस्सो। मिगी पता ताड़ी गै निं बज्जा दी, जां ते गुलाब जामुन दब्बे दे न तुसें। हरी बोल। हरी बोल। जय हो। जय माता दी, जय माता दी। जय हो, जय हो, जय हो। दाता तेरे देसी। पल पल विच साडी अक्खां तों हंजू भुलदे सी। जे तूं देंदी ना खुशियां, जे तूं देंदी ना खुशियां, असां रुक जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। लख ठोकरां लगदियां खा के तेरे दर आ बैठे। हुण तोड़ निभानी प्रीत तेरे संग आ बैठे। लख ठोकरां लगदियां खा के तेरे दर आ बैठे। हुण तोड़ निभानी प्रीत तेरे संग आ बैठे। जे तूं लांदी ना चरनी, जे तूं लांदी ना चरनी, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जय माता दी, जय हो, जय हो, जय माता दी। जयकारा शेरां वाली। बोल सच्चे दरबार की जय। तो मैं सना रहा उस्सै समें राजे यदु ने रथा परा उतरेआ, उस फकीर ने मत्था टेकेआ, दत्तात्रेय भगवान गी मत्था टेकेआ, प्रार्थना कीती, हे गुरुदेव, मैं मखमल दे गद्दे उप्पर सौने आह्ला सम्राट राजा, सुन्ने दे रथा घूमने आह्ला सम्राट राजा, हजारां बाडीगार्ड कन्नै चलदे न, पर ओकड़ी शांति, ओकड़ा सुख मेरे कोल नेईं, जेह्ड़ा सुख तुस रेता विच लम्मे पेदे ओ ते तुसें लब्भा। भुब्बली च लम्मे पेदे ओ, उप्पर छत्त बी है नहीं, कपड़ा बी नहीं। मिगी सुन्ने दे रथा पर ओकड़ी शांति नहीं मिला दी, मिगी मैह्लें च ओकड़ी शांति नहीं मिला दी, जेह्ड़ी शांति तुसेंगी इस नदी दे किनारे भुब्बली च बेहियै मिला दी। शांति कोई बाहर थोड़ी है, अंदर। अपनियां तृष्णा घटानियां, अपने जाल गी जेह्ड़ा बुने दा ऐ, उसी समेटना, फट शांति मिलदी। इन्ना लैगे, इन्ना जाल बुनी लैगे, इन्ना जाल बुनी लैगे ते परेशान क्यों? चलो, जाल भी बुनना चाहिए, जिन्ने धोड़ी बच्चे नेईं कमा दे, बुनो जा, जिन्ने बच्चे सांभी ले ते तुस कैह्दे लेई इन्ना जंजाल करना? फिर परेशान। फिर भगवान भी आखदा कि तेरा दुर दुर होना तुगी घरा बी ते बाहर। दिक्खी लै तुस। केइयें दा दुर दुर होंदा ते फिर भी हैनी पता। राजे दशरथ दा मुकुट टेढ़ा होया। मुकुट टेढ़ा मतलब थोड़ी बात उठी। राजे दशरथ दा मुकुट टेढ़ा जानदे हो के? मुकुट टेढ़ा होया ते गुरु कोल चली, "गुरु जी, अज्ज मुकुट टेढ़ा होया, मैं चाहना राम गी राज देई ओड़ो, आपूं भजन करो।" ओह् राजा दशरथ ते ओह् मंदोदरी रावण गी आखी आखी, आखी आखी बुड्ढी होई गेई कि स्वामी, एह् राजपाट लंका दा मेघनाथ गी देओ, पुत्तरा गी देओ, ते चलो हुन भजन करने दा समां। नेईं सुनोचा। ते केह् दशा होई? टब्बरा गी बी नरका ही लेई गेई। ओह् केह् दुर्दशा होई? हाय हाय होया, करलाया, रोए, करलाया। उत्थै रोना करलाना ऐ। जित्थै बंदा भजन नेईं करदा, उत्थै रोना करलाना मुक्कना गै नेईं। उस घरा च रोना करलाना मुक्की नेईं सकदा जेह्ड़ा बंदा भजन नेईं करे। रावण दे घर चीकां बजदियां हां, रोने दियां चीकां बजदियां हां, नौजवानां नूहां रोंदियां हां, नौजवानां कुड़ियां रोंदियां हां, जिंदे घर आह्ले मरदे हे। मंदोदरी आखदी, "सुन, एह् तेरी करतूत ऐ, तेरी करतूता कन्नै चीकां सनोचा दियां न। जे तू भजन करदा ते चीकां नेईं बजदियां।" ते राजे दशरथ दा मुकुट टेढ़ा होया। मुकुट टेढ़ा जानदे हो नी? मुकुट टेढ़ा केह् होया? इक दिन राजा दशरथ जा दा हा, लंघा दा हा, ते लोक गलियें च दशरथ दी तारीफ घट्ट करा दे हे ते राम दी तारीफ बद्ध करा दे हे। एह् होंदा मुकुट टेढ़ा। जिसलै मनुक्ख दी कदर घटन लगी पवे घरा च, जिसलै एह् गल्ल बच्चे आखन लगी पौन, "डैडी चुप कर, तुगी निं पता ऐ," उसलै फटोफट माला फड़ी लैनी चाहिदी। जे नेईं फड़े ते अज्ज ओह् आखा दे न, कल उ'नें तुं'दी बाह्मां फड़ियै धक्के बी मारने न। मुकुट टेढ़ा, थुआड़ा बी मुकुट टेढ़ा होई जाना कुसै दिन घर। राजा दशरथ इक दिन लंघा दा हा राती, ते गलियें बिच राम दी तारीफ ज्यादा करा दे लोक। राजे दशरथ ने सुनियै आया, कौशल्या गी आखन लगा, "रानी, हुन मेरी तारीफ घट्ट होआ दी ऐ ते राम दी तारीफ ज्यादा होआ दी ऐ। लोक गल्लां करा दे न, हुन राम राजा होना चाहिदा।" इसदा मतलब ऐ, बोलो शंकर भगवान की जय। राजा दशरथ रानी गी आखा दे, "रानी, मुकुट टेढ़ा होई गेआ।" आखले, "माए, ओह् कि'यां?" उन्नै आखेआ, "हुन मेरे कोलू मती तारीफ राम दी होआ दी, मेरे कोलू बद्ध लोक राम गी मता चाह दे न, ते मेरी मर्जी ऐ सवेरे राम गी राज देई ओड़चै ते आपूं कुतै भजन करचै गुरु दे आश्रम च जाइयै।" आखन लगी, "महाराज, बड़ी शैल गल्ल, चलो गुरु कोल चलने आं, गुरु गी पुच्छी आने आं।" मतलब, जिसले घरा बिच बच्चे गल्ल आखन लगी पे ना, "बुड्ढिये, तुगी नहीं पता है," ते बुड्ढी ने उसले हरिद्वार गंगा चली जाना चाहिदा। ते दिक्खो, हुन जा ना नी में हरिद्वार, सब लोग, सारियां बुड्ढियां लोग मेरे कन्नै भेजन। जुआन कोई। हुन 6 अप्रैल गी हरिद्वार जग पौना ऐ। हरिद्वार गंगा दे किनारे जग पौना 6 गी। ते छे गै बस्सां होई गेदियां न, मिगी मेद दो त्रै होर होई जानियां। हरिद्वार इक बड़ा बड्डा मेला लग्गी जाना जम्मू आह्लें दा। ते है, तुसें दिक्खा करना, 6 कोलू लेइयै ते 13 बसाखी धोड़ी हरिद्वार, एह् जग जेह्ड़ा हून हरिद्वार चलेआ, गंगा दे किनारे। पैह्ले प्हाड़ें आह्ली दा आशीर्वाद लैना ऐ, फिर असें गंगा मैया दा आशीर्वाद लैना। ते जेह्ड़ी गंगा ने राजे सगर दे 60,000 पुत्तर तारी ओड़े, ते मेरे कन्नै 300 बुड्ढी नहीं तरग? छे बस्सां, 300 बुड्ढी, क्या ओह् नहीं तरग ऐ? तो मी सना दा हा, ओह् गांदा ऐ, घनश्याम गांदा रेहा, "ओ बुड्ढिये राम लैन आ गया बन कठड़ी।" एह् कुतै कठड़ी बज्झा? एह् नहीं। तो मी सना दा हा, मी जिसलै लिस्ट पढ़ी ते 300, 300 तो बुड्ढियां, जुआन कोई नहीं है। कोई प्रसिन्नो देवी, कोई बिमलो देवी, ते समझ लो बुड्ढियां ना। हैं? ते जा शास्त्री लेइयै इ'नें बुड्ढियें गी उत्थै कड्ढना। तो मी सना दा हा, 6 तरीक कोलू लेइयै 13 अप्रैल धोड़ी बसाखी दा स्नान, क्योंकि बसाखी दा स्नान दा गंगा दा बड़ा म्हत्तव ऐ। तो 7 दिन जेह्ड़ा जग ऐ, ओह् हरिद्वार गंगा दे किनारे होना। जिनें ते जाना उ'नें ते नंद लैने, ते जिनें नेईं जाना ओह् यूट्यूब पर रोज दिक्खा करना अपने घरें, लाइव चला करना प्रोग्राम हरिद्वार। गंगा दियां आरतियां होआ करनियां, ओह् जम्मू आह्ले नहीं होआ करदे। जिसलै 300-400 बंदा पिच्छे चला दा होऐ ते इत्थूं कोलू लैन लगदी ऐ जे नमें शैह्रा से। तो मी सना दा हा, हरिद्वार 6 अप्रैल गी जाना, 7 गी जग शुरू होई जाना गंगा दे किनारे। और सवेरे हवन होआ करने, शामी मौके तर्पण होआ करना। त्रिकाले तर्पण, तर्पण केह् होंदा? पितरें दा नां दा तर्पण करना। जि'यां भागीरथ ने अपने 60,000 पितरें दा तर्पण करियै ते पितर तारे, इ'यां गै पितरें दा तर्पण करना गवा दे दुद्धा कन्नै। दो त्रै टब गवा दा दुद्ध लेई लैना, देसी गवें दा। पूछा लैनी गंगा दे घाट पर, सारी संगत बेही जा करग लैनो लैन, तुस घरें दिक्खा करेओ। शामी मौके वेद मंत्रें कन्नै गंगा दे विच तर्पण होआ करना, फिर गंगा दी आरती होनी। हरिद्वार विच जम्मू आह्ले दी आरती बक्खरी हो, दुनिया दिक्खो भाई जम्मू दी कोई पब्लिक I दी। 1000 मंत्रें कन्नै रोज गंगा दा पूजन होआ करना, तर्पण होआ करने, हवन होआ करने, प्रभात फेरियां होनियां गंगा दे किनारे। बस एह् हफ्ता इक रेही गेआ। ते मी तां सना दा, केह् सना दा हा, चेता भुल्ली गेआ। दशरथ राजा गी कौशल्या माता आखा दी, "महाराज जी, बड़ी शैल गल्ल, जल्दी राम गी राज्य देओ, चलचै भजन करचै मालक दा। एह्दे कोला बड्डा सबब केह् ऐ? क्योंकि मेरे कोला बद्ध राम दी तारीफ दुनिया बद्ध करा दी। समझी लैना, जिसलै बच्चे स्याने होई जान, बच्चे घरा गी सांभी लैन, ते समझी लैओ थुआढ़ा मुल्ख टेढ़ा होई गेआ। जिस दिन बच्चे एह् गल्ल तुसें आखन, "बुड्ढिये, तुगी पता निं ऐ", समझी लैना थुआढ़ा मुल्ख टेढ़ा होई गेआ। एह् होंदा मुल्ख टेढ़ा कि जिसलै बच्चे एह् गल्ल आखन, "डैडी, तुगी पता निं ऐ, तू चुप करियै बौह् कर। बुड्ढिये, तुगी पता निं ऐ, तू चुप करियै बौह् कर", समझी लैना थुआढ़ी गुत्त चिट्टी होई गेई। समझी लैना बुड्ढी दा झंडा चिट्टा होई गेआ। कुसलै? जिसलै आखन, "बुड्ढिये, चुप करियै बौह्, तुगी निं पता ऐ", थुआढ़ा झंडा चिट्टा होई गेआ। बेशक तुस चिट्टा नेईं होन देगे, उप्परा मैंह्दी लाई लैगे ओ, लेकिन जिसलै एह् गल्ल आखन, "बुड्ढिये, तुगी पता नेईं, झंडा चिट्टा ऐ।" तो मी सना दा हा, राजा दशरथ ते त्रै रानियां गुरु वशिष्ठ कोल गे कि आखन लगे, "गुरु जी, मेरी मर्जी ऐ, में सलाह लैनी ऐ गुरु जी।" केह् सलाह? कि मेरे कोल बद्ध मेरे पुत्तरें दी प्रशंसा प्रजा मती करा दी ऐ। मेरे कोल बद्ध मेरे पुत्तरें दी प्रशंसा मती होआ दी ऐ। इसदा मतलब मेरे पुत्तर हून घर सांभने दे काबल होई गेदे न। जेह्ड़ा दुनिया तारीफ करा दी ऐ, ते मी ऐवें हून कुर्सी पर बेही रेह्दा। मी चाह्न्ना कि सवेरे तुस राम गी राज देओ ते मी कुतै भजन करां, मालक दा नाम जपां। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "वाह राजा, तेरे जैसा राजा कोई बिरला होना ऐ, जेह्ड़ा घरा बिच रौंह्दे बी बरागी, नेईं ते घर सुलकदा, घर निं सुलकना, मना चू घर कदें सुलकना। मना कन्नै त्यागी बनना, रवो घरा च, लेकिन राम आह्ले पासै ख्याल।" राम नाम गंगा दा शनान, सारे बोलो राम राम। राम नाम गंगा दा शनान, सारे बोलो राम राम। राम राम जपेआ बिल्लरी माई ने। राम राम जपेआ बिल्लरी माई ने। पैरां विचों पाए भगवान, सारे बोलो राम राम। पैरां विचों पाए भगवान, सारे बोलो राम राम। राम नाम गंगा दा शनान, सारे बोलो राम राम। राम नाम गंगा दा शनान, सारे बोलो राम राम। राम राम जपेआ मीरा माई ने। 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 पैरां विच पाए भगवान, सारे बोलो राम राम। पैरां विच पाए भगवान, सारे बोलो राम राम। राम राम गंगा दा शनान, सारे बोलो राम राम। हरि बोल। पाए भगवान। सारे बोलो राम राम। ब्रह्मा विचों पाए भगवान। सारे बोलो राम राम। राम नाम गंगा स्नान। सारे बोलो राम राम। राम नाम गंगा स्नान। सारे बोलो राम राम। हरि बोल। हरि बोल। बोल शंकर भगवान की जय। तो गुरु वशिष्ठ बड़े खुश होए, बड़ा खुश होए। यार, पैह्ला राजा दिक्खेआ जिदी ऐसी सोच ऐ, नेईं ते घर छड्डने गी कुसै दिल करदा? ते मंदोदरी ते रावण दे पुत्तर आखी आखी मरी गे। पिता जी, तुस बुड्ढे होई गेदे ओ, घर छोड़ो ते माला फड़ो। आखा दा, "मिगी तुसें बुड्ढा नजर औंदा?" 1.25 लक्ख पोतरा ते अजें बुड्ढा नहीं होए दा, कदूं बुड्ढा होना? 1.25 लक्ख पोतरी, अजें बुड्ढा नहीं है। दस्सो, पर केह् दशा होई? तुसें पता केह् दशा होई? चीकां बज्जियां, हाहाकार मची। उसलै मंदोदरी आखदी ही, "स्वामी सनाओ, हून खरे रेह् ओ?" जेह्ड़ा भजन नहीं करदा, ओह्दे चीकां बजदियां। भजन करने आह्ला सबर संतोषी बनी। भजन च इन्नी ताकत है ना, राम दा भजन, भगवान दा भजन। नारायण। बोलो शंकर भगवान। भजन करने आह्ला बंदा दिनों दिन ओह् इ'यां संतोषी जेहा बनदा जा। ते संतोष कोलों बड्डा सुख कोई नहीं। रामायण च दस्से दा ना भगवान ने, जथा लाभ संतोषा ते सपने में नहीं देखा पर दोषा। जे मन च संतोष है, सबर, जेह्ड़ा कुसै दे दोश नहीं दिखदा, भगवान आखदा उसी नहीं मिलना। संतोष करना। भगवान ने बड़ा कुछ देई ओड़ेआ, बड़ा कुछ देई ओड़ेआ। इक बंदा मिगी आखा दा, "7000 रपेऽ दा इक दंद लोआया।" ते साढ़े 32 दंद किन्ने दे निकले? भगवान ने अजें दित्ते दा कक्ख नहीं। हैं? इक आखा दा, "मैं 11,000 रपेऽ दी इक दाढ़ लोआई।" इक दाढ़ 11,000 दी, ते किन्नियां दाढ़ां? अजें दित्ते दा कक्ख नहीं भगवान ने। हैं? इक बुड्ढी बोली, "मैं शीशा पुआया अक्खी च 25,000 रपेऽ शीशा।" अजें दित्ते दा कक्ख नहीं रब ने। करो इस शरीर कन्नै किन्ने अंग, किन्ने कीमती ने, बड़ा कुछ दित्ते दा परमात्मा। बस हुन खाने दी चज्ज देई ओड़ेआ। दित्ते दा बड़ा कुछ, हुन बरतने दी चज्ज देई ओड़ेआ। जिसी बरतने दी चज्ज ऐ ना, ओह् बंदा लोक भी बनाई लैंदा ऐ ते परलोक भी बनाई लैंदा ऐ। दिंदा रब ऐ, लोकें गी बरतने दी जाच नहीं आंदी, जेह्दे कन्नै लोक भी जुआड़ी ओड़दे ते परलोक भी जुआड़ी ओड़दे। दिंदा रब, लोक शराबां पीन लगी पौंदे, मास खान लगी पौंदे, जुआ खेलन लगी पौंदे, लड़ाइयां लैन लगी पौंदे। दिंदा ओह्, पर बरतने दी जाच नहीं। दित्ता, इत्थै भंडारा लाओ, कोई थुआड़े पितर भी खुश होन, ओह् भी सुर्गा च नच्चन। कि हरिद्वार गंगा दे किनारे भंडारा लाओ, थुआड़े पितरें दा कल्याण हो। इ'यै आखना, मां, बरतने दी जाच दे, बरतने। दित्ता बड़ा कुछ, हुन बरतने दी चज्ज देई दे। बस जिसी बरतने दी जाच आई गेई, ओह्दा नां दुनिया च चलदा महाराज। बस बरतने दी जाच, बरतने दी जाच, बरतने दी जाच दित्ती भगवान ने अहल्या बाई होलकर गी। इंदौर दी रानी अहल्या बाई होलकर। रानियां ते करोड़ां होइयां, पर अहल्या बाई होलकर दी, जिन्ने हिंदुस्तान दे मंदर न बड्डे, अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी दी। काशी विश्वनाथ जाओ ते काशी विश्वनाथ दा मंदर कु'न बनाया? अहल्या बाई होलकर ने। रानियां ते बथेरियां होइयां। बरतने दी जाच बी दिंदा ओह् फिर, जिसी तारदा ओह्, जिसी तारना उसी बरतने दी जाच देई ओड़दा। ते जिसी डोबना उसी जाच नहीं। अहल्या बाई होलकर जाओ, गया जी जाओ, जेह्ड़ा बड्डा मंदर ऐ, उत्थै 1.25 मन सुन्ने दा झंडा अहल्या बाई होलकर दा लग्गे दा। इंदौर दी रानी। काशी विश्वनाथ बड्डा मंदर जेह्ड़ा बने दा ऐ, अहल्या बाई होलकर गी सपने च भगवान शंकर आए। जिसलै मुगलें मंदर तोड़ी ओड़ेआ ते पुजारियें दिक्खेआ कि मंदर तोड़ा दे न, उ'नें शिवलिंग चुक्केआ ते खूहै च सुट्टी ओड़ेआ। ते शिवलिंग नहीं तोड़ी ओड़ने। जेह्ड़ा काशी मंदर ऐ बड्डा, जेह्दे उप्पर मसीत बनी दी, उस्सा मौके रानी गी सपने विच शिवजी आए, आखन लगे, "रानी, मैं खूहा च पेदा आं, मिगी बाहर कड्ढ ते मेरा मंदर बना ते बिच मिगी रख।" रानी गेई सवेरे, आखा दी, "सुखना, भगवान जेह्ड़ा सुखने च आंदे, ओह् सच्च आंदे न। जिस सुखने च भगवान आना, ओह् सुखना नहीं होंदा, ओह् सच्च होंदा ही।" कलयुग च लोकें गी सच्चें दे भगवान ने नहीं लब्भना, पर सुखना भी जेह्ड़ा ओह् सच्च ऐ कलयुग च। ते रानी ने खूहा चों शिवलिंग कड्ढेआ ते काशी विश्वनाथ दा मंदर सुन्ने दा बनाए दा। काशी जेह्ड़ा मंदर ऐ, अड़ेआ, बथेरियां रानियां हां, उस रानी गी कैह्ली भगवान आए? हैं? गंगा दियां सीढ़ियां रानी ने बनाइयां, विश्वनाथ मंदर रानी ने बनाया। गया जी आह्ला मंदर रानी ने बनाया, 12 ज्योतिर्लिंगें दे मंदर रानी ने बनाई। रानी दे जीवन मंदरें च गै लग्गे। अज्ज ओह् अमर ऐ। बरतने दी जाच। ते जिदी मंदर च इक इट्ट भी लग्गी दी होवे, ओह् इन्ना चिर सुर्गा च रौंह्दा जिन्ना चिर ओह् मंदर धरती दे उप्पर होंदा। महाराज जी, तो मैं सना दा हा, राजे जदू ने दत्तात्रेय भगवान गी पुच्छेआ, "महाराज जी, थुआड़े कोल शांति कि'यां आई, सुख कि'यां आया?" दत्तात्रेय भगवान आखन लगे, "राजन, एह् जेह्ड़ी शांति सुख है ना, मैं 24 गुरुएं कोलों शिक्षा लेई ते मिगी संतोष ते शांति मिली। 24 गुरु धारे।" महाराज जी, 24 गुरु? उ'नें आखेआ, एह् भागवत दे विच वर्णन है। केह्ड़ा केह्ड़ा गुरु बनाया तुसें महाराज जी? दत्तात्रेय भगवान ने आखेआ, "राजन, पैह्ला गुरु बनाया मैं धरती माता, धरती माता गी मैं गुरु धारेआ।" धरती माता कोलों केह् शिक्षा मिली? दत्तात्रेय भगवान ने आखेआ, "धरती माता कोलों मिगी सैह्न शक्ति दी शिक्षा मिली कि धरती माता दा ढिड्ड फरोली ओड़ेआ असें, बम्बियां लाई लाई, थाएं थाएं जख्मी करी ओड़े। धरती माता गी पुट्टा दियां, लेकिन फिर बी मां बनियै पूरे संसार गी पाला दी ऐ। कदें उन्नै आखेआ जे धरती निं होवे ते संसार कि'यां चलदा? फिर बी पाला दी ऐ। असें उसी त्रुट्टी ओड़े दा। फिर रुट्टी देआ दी, देआ दी। कदें उन्नै साढ़े अवगुण दिक्खे? ते तुस मेरे उप्पर गंद सुट्टदे ओ, मिगी तुसें रुट्टी निं देनी। तुस मिगी त्रुप्पी ओड़ा दे ओ, थाएं थाएं मेरे ढिड्डा च 100-100 फुट ख'ल्ल पैप लेआ दे ओ, मी तुसें रुट्टी निं देनी। उस धरती माता कोल बी एह् शिक्षा लेई, सैह्न शक्ति, सैह्न शक्ति बंदे च होनी चाहिदी। जेह्दे कोल सैह्न शक्ति निं, ओह्दा जीवन बेकार। दुख जरने दी, सुख जरने दी सैह्न शक्ति चाहिदी। एह् निं दुख आइयै ते करलाना शुरू करी ओड़ेआ ते सुख आइयै ते नच्चना शुरू करी ओड़ेआ। नेईं, किरपा होई। दुख बी निं रौह्ने ते सुख बी निं रौह्ने, औने सारें पर ऐ। जे अज्ज सुखें दी घड़ी ऐ ते साला बाद पिच्छे दुख हैन न एह्दे। चिंता निं करेओ कि दुख नों औने, अगले साल आई जाने। ते जे अज्ज सुख न ते एह् बी निं सोचेओ भी दुख न, ते एह् बी निं सोचेओ भी सुख निं आने, अगले साल सुख औने न। चिंता निं करनी। मैं दिक्खेआ अक्खें दे सामने केईं लोक जेह्ड़े 10 साल पैह्ले बड़े सुखी हे, अज्ज ओह् कंगाल न, जेह्ड़े गरीब हा, अज्ज ओह् अमीर न। एह् बदलदे रौह्ना। दुख आई जान ते रोना निं, सुख आई जान ते नच्चना टप्पना निं। इ'नें दौनें जाना ते दौनें औना, लेकिन भजन निं छोड़ना मालक दा। इक गल्ल मिगी दस्सो, जिसलै बी हत्या होंदी ते गरीब दे घर कैह्ली होंदी, मीरें दे की निं हत्या होंदी? एह् गल्ल दस्सो, हत्या गरीबें गी लगदी, मीरें गी ते हत्या गै निं लगदी। कदें सुनेआ कुसै मीरा गी हत्या लग्गी होगी? जिल्लै हत्या होंदी, गरीबा दे होंदी। मीर ऐ, में हत्या गी कुछ नहीं होगी। तो मैं सना रहा हा, अपने कर्म माड़े होंदे, अपने कर्म माड़े, अपना सुभाऽ माड़ा, कोई हत्या नहीं। इक बंदा आखा दा, "मेरे कोला उप्पर अट्ठ हत्या आई गेइयां।" मैं, "किन्ने बंदे बड्ढे तूं?" हत्या ते होंदी, कुसै बड्ढे दी मारी कुट्टे दा होवे, ने कोई नहीं, ते मैं, "मां, सारे पिंडा दी हत्या तेरे आई ऐ।" हैं? एह् उ'ऐ हत्या होई ऐ जि'यां मैं खनूर करा दा हा सतवाह। खनूर करा दा हा सतवाह, ते इ'यां सवेरे बुरश करदा करदा मी मकाना दे पिच्छे गेआ ते अग्गें निक्की जेही देहरी बनी दी ते उत्थै संगल पेदे। ते इन्ना मैं घट्टा जम्मेआ, मी आखेआ, "यार, संगल कैह्दे पेदे?" आखन लगे, "महाराज, मेरा भ्राऽ हा इक, ते ओह् निक्का होंदा कुतै चली ते 15 साल आया निं, ते मी कोई स्याना बलाया, उन्नै आखेआ, 'ओह् मरी गेदा ते तूं ओह्दी हत्या लगी गेई।' ते आखा दा, 'में हत्या मनान लगी पेआ, जिस दिन ओह्दी स्थापना करनी, ओह् जींदा घर आई गेआ।'" दस्सो, जींदे दी देहरी बनाई ओड़ी। ते में आखेआ, हून आखो, हून इसी केह् करना? जमदा र'वै घट्टा, ओह् जींदा ऐ ते इसी करना केह्? एह् हाल ते निं होआ कुतै साढ़े? जींदे दी गै देहरी बनाई ओड़ी, संगला धरी। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइया, कदे आ साडे वेड़े। सारे गाना मेरे कन्नै दबी। ओए असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ सानू तैनू साडियां याद नहीं आइयां। कदी आ साडे वेड़े, दिल देआ मैहरमा, दिल देआ साइया, कोई कदी वेदिया, बड़ वेद होआ, बड़ वेद होआ, बड़ वेद। ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ वधिया, बड़ वेद होआ, बड़ वेद। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। ओ वधिया, बड़ वेद होआ, बड़ वेद। ताड़ी मारी, जय हो, जय हो। हरि बोल। मैं इक गल्ल तुसें दस्सां, इन्ना मैं नच्चा दा ना, ते सौह्रिये दे सामने टौर बना। इसी पता कि मेरे सौह्रे दे पिंडा दे इत्थै लोक बैठे न। एह् टौर बना दा, सौह्रिये दिक्खन कि साढ़ा जुआई वाकया मेरे च। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, जय हो। ताड़ी मारो। श्री राधे। जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां। ओए मेरा हाल बुरा आ साइयां। ओ कदिया बड़ वेद होआ, बड़ वेद। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। ओ कदिया बड़ वेद होआ, बड़ वेद। हरि बोल। ताड़ी मारिए। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। नाथ साईं मेरे। ओ नाइयां कर ताल वे। कितना कर ताल वे। कदिया बड़ वेद होआ, बड़ वेद। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां। कदिया बड़ वेद होआ, बड़ वेद। से श्री राधे। हरि बोल। तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। कीता कमली देआ साइयां। कीता कमली देआ साइयां। कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। मैं कांवलिया। साइयां। कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। बोलो शंकर भगवान की जय। आओ, अगला कार्यक्रम सुन लैओ, सूचना कि अज्ज दी केह् सूचना ऐ। जेह्ड़ा महामाई दा जग चला दा वैष्णो देवी दा, तो अज्ज दे इस जग विच जेह्ड़ी साढ़े कोल सेवा जग च साढ़े विजय कुमार सलैड़ दे, ओह् आए हे इक दिन इत्थै हवना दी लकड़ी सुट्टन ते आखदे, "महाराज, कोई सेवा दस्सो।" में आखेआ, "लंगर करी ओड़ो, प्रसाद माता रानी दे नां दा जग।" तो उंदा लंगर ऐ अज्ज विजय कुमार सलैड़ दा। एह् सेवा जेह्ड़ी अज्ज दी ऐ, कल 23 तरीक ऐतवार ऐ, एह् हून 2-3 दिन गै जग रेहा ऐ, दिन पंज होई गे न, चार रेही गे। हर साल होंदा, में पैह्ले दिन तुसें आखेआ कि दिन पता नहीं लग्गना कुसलै टुरी जाने न, इन्नी स्पीड च जा दे न। हून भाई राम ते भगवान हे ना, ते जिसलै उंदा अवतार होआ ते उ'नें सूरज गै रोकी ओड़ेआ, इक म्हीना रात होन गै नहीं दित्ती। हून साढ़े बिच कोई ऐसा भगवान हैनी बैठे दा कि जेह्ड़ा नमें दिनें गी रोकी ओड़े, हैं? ते पता नहीं लग्गना कुसलै लंघी जानी ऐ। तो इस करियै कल साढ़े बिच पंजाब दे बच्चे आवा दे न, सरपंच कप्पा जिसी आखने अस, साढ़े सत्तवाली दे सरपंच साहब जेह्ड़े पूरी इत्थै सेवा करदे न, रोज लंगर बना दे होंदे न। माता रानी उंदी कमाई च बरकत करे और माता रानी उ'नेंगी तंदरुस्त रखे, अपने चरणें कन्नै जोड़ियै रखे। तो कल ऐतवार ऐ, उ'नें आखेआ भी ऐतवार छुट्टी होंदी ऐ, बड्डा लंगर जेह्ड़ा मिगी देई ओड़ो। तो साढ़े सत्तोआली दे कप्पा सरपंच कुलदीप सिंह, उंदे नां दा लंगर ऐ, उंदे नां दी बी ताड़ी मारी ओड़ो। तो एह् सूचना हा। फिर पूरे ग्रां दा, पूरे ग्रां दी तरफा, पूरे सत्तोआली दी तरफा लंगर ऐ भाई। कल पूरे सत्तोआली दी तरफा लंगर ऐ। सरपंच साहब ने आखेआ कि पूरे पिंडा दी तरफा लंगर ऐ, जिन्ना भी ग्रां पूरा लप लप चौल दाल सारे पाइयै, तो कल सत्तोआली दा लंगर होग। तो मैं सिर्फ आखेआ कि ओह् आपूं आनियै इत्थै लंगर बनांदे न, आपूं लंगर दी सेवा करा दे होंदे हलवाइयें कन्नै। ते भाई, सेवा जेह्ड़ा करदा ऐ, ओह्दे उप्पर बड़ी ज्यादा माता रानी दी किरपा होंदी ऐ। जेह्ड़ी बी सेवा लब्भे, एह् निं दिक्खना मां दा जग ऐ, एह् ना मेरा ना थुआढ़ा, मां दे नां दी सेवा करने अस, उस शेरां आह्ली दे नां दी। ते फिर दिक्खो कि'यां साढ़े उप्पर किरपा करदी ऐ। जेह्ड़ी बी सेवा लब्भे। ओह्दे बाद च अज्ज में दपैह्री दिक्खा दा हा, इक देवी बेचारी सड़का च झाड़ू मारा दी ही। दपैह्री मौके में आया जिसलै नमें शैह्रा, ते ओह् सड़का च झाड़ू मारा दी ही। बड़ा मन खुश होया। सड़का च बेचारी झाड़ू मारा दी ही। में आखेआ, चलो, एह् सेवा जेह्ड़ी ना, एह् बंदे गी महान बनांदी ऐ। अस इ'यां शर्म समझने, शर्म नहीं करनी, एह्दे कन्नै साढ़ा घर साफ होंदा। साढ़ा घर सुंदर बनदा। जेह्ड़ी अस भगवान दे घर झाड़ू मारने आं ना, पद्म पुराण च लिखे दा नी कि झाड़ू मारने आह्ला, भगवान दे घर झाड़ू मारने आह्ला सुन्ने दे विमान च बेहियै भगवान दे घर जंदा ऐ। एह् पद्म पुराण दी कथा ऐ कि इक बारी जमपुरी च नारद गे, देव ऋषि नारद, ते जमराज ने आखेआ, "महाराज गुरु जी, कोई कथा सनाओ भगवान दी।" इसदा मतलब देवते बी भगवान दी कथा गी सुनना चांह्दे न। एह् पद्म पुराण दी निक्की जेही तुसें प्रसंग देआ दा कि झाड़ू मारने दा केह् म्हत्तव ऐ। एह् पद्म पुराण दी कथा ऐ। तो नारद गी जमराज ने आखेआ, जमराज ओह् जेह्दे कोल सब लोक डरदे न, ओह् जमराज नारद गी आखा दा, "गुरु जी, कोई भगवान दी कथा सनाओ, संतें को कुछ सुनना चाहिदा।" ते नारद जि'यां कथा सनान लगे जमराज गी, इन्ने धड़ी इक सुन्ने दा विमान आई गेआ, ओह्दे च इक बंदा बैठे दा। ते जमराज ने आखेआ, "गुरु जी, 2 मिंट कथा बंद करेओ, मी इस विमान दी आरती करी लैं।" जमराज ने आरती कीती, पूजा कीती उस विमान दी, विमान गी प्रणाम कीता ते विमान भगवान दे घर चली गेआ। तो नारद दे मन च शंका होई ऐ। नारद ने आखेआ, "जमराज, सारी दुनिया तेरे डंडे कोलू डरदी, सारी दुनिया तेरे त्रप्पड़ें कोलू डरदी, ते तू हत्थ जोड़ियै आरतियां पूजा इस विमान दियां करा दा। इस विमान च जेह्ड़ा बंदा बैठे दा ऐ, केह्ड़ा कर्म करियै आया जेह्दी तू आरती कीती ऐ?" तो जमराज ने आखेआ, "महाराज जी, एह् मंदरा च झाड़ू मारदा, कोई भगवान दा मंदर, उत्थै रोज ब्हारी मारदा हा, झाड़ू मारदा हा, ते तां मी एह्दी आरती पूजा कीती ऐ। इन्ना महात्मा ऐ, मंदर च झाड़ू मारना।" ते मी दिक्खा दा हा, बेचारी सड़का पर दपैह्री झाड़ू मारा दी ही, बड़ा मन मेरा खुश होया। कैह्ली? सफाई होवे, लोक आन, मजा होंदा। भगवान दा घर, अपने घर दे बथेरे डंड पखंड करा दे आं, तां बी कुसै ने सानूं याद नहीं कीता। रब दे घर जेह्ड़ा 9 दिन सेवा करी ओड़नी ऐ, ओह् महाराज लेखे लग्गी जानी ऐ महामाई दे चरणें च। तो एह् गल्लबात ऐ। तो परसों फिर साढ़े ते संत आवा दे न, परमंडल दे महंत रामकृष्ण जी, बड़े अच्छे सत्संग करदे न। 25 तरीक साढ़े ते लुधियाने दे महामंडलेश्वर आवा दे न, 1008 महामंडलेश्वर, बड़ा अच्छा ओह् बी सत्संग करदे न। अच्छी अच्छियां मूर्तियां एड्डियां एड्डियां बड्डियां साढ़े जम्मू कश्मीर च बी, बाह्रा बी संत आवा दे न इत्थै, ते अस उं'दे दर्शन करा दे आं, कथा सुना दे आं, लाभ लै दे आं। ते एह् गल्लबात ऐ, एह् सूचना जेह्ड़ी तुसें में दित्ती ऐ। तो सवेरे जेह्ड़े जेह्ड़े पूजा च बौह्ना, फिर सवेरे 9 बजे, 8:30 बजे पुज्जी जा करो। महामाई दा जग ऐ ओह्दे बिच। चलो, थुआढ़े कोल ते बौह्न निं होंदा, थुआढ़े कोल लत्तां पीड़ां ते गोडे पीड़ां होंदियां, अपने बच्चे गी ब्हाला करो, तुस ते बेही गै निं सकदे। पर ञ्याणे दे, ञ्याणे बड़े शैल बैठे दे होंदे। ञ्याणे भेजी ओड़ा करो, जाओ उत्थै पूजा होआ दी, उत्थै बहो। क्योंकि मां दी उं'दे उप्पर किरपा होवे, उ'नेंगी मां मती पढ़ाई देवे, नौकरियां देवे, जां ञ्याणे आखे गै निं लगदे। इस करियै में तां सना ना कि नेईं बौह्ना होवे, बच्चें गी ब्हाली लैओ। बच्चे बेही जंदे। कुदरत गै जिसलै बंदा 40-50 साल होई जंदा ते ओह् कंडम होई जंदा। उसी कथा बी चेता निं रौंह्दी ते शरीर बी दर्दां करदा। इस करियै बच्चें गी जाच दस्सो, अपने बच्चें गी, "जाओ बच्चू, उत्थै मां दा जग चला दा, मां दा आशीर्वाद प्राप्त करो।" तो एह् सूचना ऐ। आओ, लास्ट भजन गाने आं, पंडित जी आरती त्यार कर लैंदे न, फिर आरती करने ते प्रसाद पाने आं। ते दो टप्पे में भजन गाना। और दूसरा, में पैह्ले बी, कल बी दस्सेआ कि जे कुसै दे घर कोई बालन थोह्ड़ा बहुता होवे ते पजाई ओड़ेओ लंगर बनने वास्ते। खैर, डैरे दे इक ट्राली आया, थोह्ड़ा जेहा होर भेजी ओड़ेओ, क्योंकि हून बड्डे बड्डे लंगर होने ना, बालन ते लगदा। होग कुसै कोल ते भेजी ओड़ना। कोई बरगे-बुरगे पराने कोई पेदा होवे, ते ओह् उत्थै भेजी ओड़ेओ, प्रसाद बनी पेदा, भंडारा बनी पेदा। ते आओ, इक भजन गाने आं। पंडित जी, आरती त्यार ऐ, बस भजन गांदे गांदे गै असें आरती करी ओड़नी ऐ। ओह्दे बाद हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। होर इक गल्ल होर, कोई देसी गवा दा घ्यो जोड़े दा होवे ते जोता लेई भेजी ओड़ा करो, माता दी खंड जोत बला दी, जां कोई देवते दे नां दी औंतियां पेई जान, तो गवा दा होना चाहिदा, मंझा दा नेईं। जेह्दे घर गवा दा गोहा, चलो, गवा गोहा बी पवित्र ऐ, लेकिन गौ च बी लक्ष्मी बदी। कोई घ्यो गवा दा जिन्न घरा दा जोड़े दा होवे, ओह् भेजी ओड़ेओ, मां दी जोत जगग, उद्धर भगवान दियां कुंड च औंतियां पाओ। जे घर होग, अजकल घ्यो कोह्ड़ा खा दा? ऐवें बीपी बधांदे रौह्ना। इत्थै माता दियां औंतियां लग्गी जानियां, जोता च पेई जाना, घरा दा शैल जोड़े दा होवे। ते वैसे बी घ्योआ दियां औंतियां जिंदियां लग्गन, ओह्दे रोग दूर होंदे। घ्योआ दियां औंतियां कन्नै बमारियां, रोग दूर होंदे। इत्थै हवन होना, खु'ल्ला घ्यो लग्गा दा। घट्ट कोलू घट्ट साल दा 1 क्वांटल 100 किलो मेरा देसी घ्यो लगदा, क्योंकि खंड हवन चलदा ऐ साल भर लगातार। क्वांटल कोलू बद्ध लगदा, 100 किलो देसी घ्यो साला दा लगदा। मिगी केईं लोक पुछदे न, "महाराज, इक डब्बा जेह्ड़ा 1 किलो 600 दा, 700 दा आंदा, ते तुस 100 किलो घ्यो लाई ओड़दे, कुत्थूं आंदा?" में आखेआ, "मिगी खुद पता निं कुत्थूं आंदा, ओह् माता रानी दिंदी, क्योंकि खंड हवन चलदा।" हून में तुसेंगी दस्सना कि'यां लगदा। 20 किलो लग्गी जंदा इत्थै जग च, 20 किलो लग्गी जंदा अरनिये, जेल्लै जग होंदा, 20 किलो लग्गी जंदा अखनूर, 60 होई गे। ते खंड राज साल भर घ्योआ दियां औंतियां चलदियां न लगातार, क्वांटल कोला उप्पर चली। ते कु'न करा दा? ओह् मां करा दी, जगदम्बा करा दी। अपने आप बंदोबस्त होई जा। एह् साढ़े अशोक कुमार ने, सैनिक कलोनी दे आए दे, ओह् बैठे दे, 20 किलो दा टीना ते देसी घ्यो आह्ले ने भेजी ओड़ेआ, "महाराज, तुस रोज हवन करदे ओ, साढ़ियां बी औंतियां देई ओड़ो।" एह् आए दे सुनीता दे घरा, पूरा टीन गै देसी घ्यो दा भेजी ओड़ेआ। तो में तां आखना कि जे कोई पा अद्धा किलो जोड़ो, जोत चला दी, खंड जोत, कोई चिमचा थुआड़े नां दा बी उस जोता च पेई जाग, इत्थै हवना च पेई जाग। घरा दा होऐ ना, मेहीं दा निं होऐ, मंझ दा निं लगदा, गवा दा। गवा दा। चलो, हून मंझा दा बी लेई जन्ने, जेह्ड़े साधु ब्राह्मण आवे, चुपड़ियै खाई लैङन। उत्थै साढ़े जेह्ड़े कम्म आई जाना ओह्, पर जेह्ड़ा हवन च लगदा, जोता च लगदा, गवा दा होना। गवा। जे तुसें गारंटी होवे कि शुद्ध गवा दा, ते तां लेआने, मिक्स निं लेआने। ते जे मेहीं आह्ला होवे, ते फिर ओह् उत्थै निं देना, जोता च निं पाना, ओह् उत्थै चुप्पड़ने चप्पड़ने फुलके खा। तो में तां सना दा हा, साढ़े बुट्टू महंत कल आए दे हे बिश्नाह दे, इक टीना घ्यो उ'नें दित्ता हवन वास्तै। उ'नें पता कि जोगिंदर शास्त्री दा साल भर हवन होना, खंड हवन होआ दा मेरा, जित्थै जां ते कल्याण होई। माता दी जोत जगी जंदी, देवी देवते दे। घ्यो इन्नी अच्छी चीज ऐ, घ्यो कन्नै गै वातावरण शुद्ध। आखदे नी, कृष्ण दा अवतार होने आह्ला हा ते ब्राह्मणें दियां अग्नियां अपने आप बली गेइयां, जेह्ड़ियां बुज्झी दियां हां। ब्राह्मण उ'ऐ जेह्ड़ा जग रोज करे। ते रोज हवन होना, डेली हवन होना, भावें में घर होवां, भावें बाहर होवां, भावें जित्थै मर्जी होवां। पर बंदोबस्त मिगी नहीं पता लगदा कि कौन करा दा। करी जंदी मां। नेईं ते महाराज, केईं बी दिक्खना, इक डब्बा लेआंदा 600 दा, मी क्वांटल लाई ओड़ना, पर आई बड़े मुल्ख जंदी ऐ। तो मी तां सना दा हा, एह् सूचना ऐ। तो आओ हून भजन गाने दो टप्पे। ओ नी मैं हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। जय माता दी। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। सभी भाई हरि बोल। सभी अपना अपना स्थान में खड़े होके भगवान के दरबार में हाजिरी लगाए। जय हो। ताली मारिए। नचना पैंदा, नचना पैंदा। शाम खातर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। जय हो, नचना पैंदा। दे दुआरे नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ਏ। सामने होए शाम नचना पैंदा ਏ। अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। भाई, लास्ट भजन है, इसके बाद आरती होनी है। सारे अपने अपने स्थान में उठ के भगवान के दरबार में हाजिरी लगाएं, गुरु दरबार में। भगवान की कभी शर्म नहीं करनी। हरि बोल। यारी हो जाती, जब शाम नाल यारी हो जाती, लोक लाज परवाह ना रहती, ना लोक लाज परवाह ना रहती। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा साढ़े द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गिरधर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं गाऊं, देख छवि बलिहारी मैं गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उदे चरणों के दर्शन पाऊं, मैं उदे चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं, आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुलदेव भगवान की जय। गुरुदेव भगवान की जय। सनातन धर्म की जय। ब्राह्मण की संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का प्राणियों ईश्वर का कल्याण हो। नारायण भगवान की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव शिव शंभो। हून सारे लंगर।